Sindh Abhyas academy progressive writers association پاران ناليواري ناول نگار ليکڪ منظور ٿهيم جي نئين آيل ناول تپش تي زيبسٽ يونيورسٽي ڪراچي ۾ ويهڪ منعقد ڪئي وئي، جنهن ۾ ويهڪ جي ڪارروائي ليکڪ رياض شاهد دايو هلائي. تقريب ۾ panelist Tanveer Ahmed, doctor Tauseef Ahmed, Rauf Nizamani, doctor Riaz Shaikh, doctor Faheem Nonari, Waris Raza, Sarang Joyo ۽ ٻين منظور ٿهيم جي لکيل ناول تپش تي تعريفي ۽ تنقيدي پهلوئن تي ويچار ونڊيندي چيو ته منظور ٿهيم جو هي ناول تاريخ جي نه وسرندڙ ڪردارن جي ڪيفيت بابت لکيل آهي. هي ناول انسان جي تڪليف ۽ رياستي جبر ۽ ناانصافي سان ٻڌل آهي. اڀياس اڪيڊمي ۽ پروگريسو رائيٽر ايسوسيئيشن جي گڏيل سهڪار سان ٿي رهيو آهي، جيڪو سائين منظور ٿهيم جي ناول تپش تي آهي ۽ تپش ناول جيڪو آهي ايوب خان جي دور جي جيڪا مارشل لا آهي ۽ ان دور ۾ جيڪو ظلم ۽ جبر رهيو ان ۾ ڪميونسٽ پارٽي ۽ پروگريسو جيڪي اسان جا سياسي اڳواڻ ۽ ڪارڪن آ انهن جي جيڪا جدوجهد آ ان جي پس منظر ۾ هي تمام شاندار ناول آهي سو اڄوڪي پنهنجي هن تقريب جو جيڪو آهي ان جي شروعات پاڻ شاهه عبداللطيف ڀٽائي جي وائي سگهون ٿا. آئون گذارش ڪندس سائين نعيم شاهه کي ته پاڻ اچن ۽ شاهه عبداللطيف ڀٽائي جي وائي سان هن پروگرام جو باقاعده آغاز ڪيو. سندس جوائنٽ به روح روان آهن جنهن هن پروگرام کي آرگنائيز ڪرڻ ۾ اسان جي مدد ڪئي سائين رياض شاهد آهي تنهن تي جي ۾ آزادگي جا پي جو ڪجهه جام منهنجي نانء ۾. اب مين گذارش ڪرون گا وائس پريزيڊنٽ اڪيڊمڪس زيبسٽ ڊاڪٽر الطاف مڪاني صاحب کو ڪي وو آئين اور جو هماري گيسٽ هين مهمان هين ان کو ويلڪم ڪرين. I am very happy to see today's event and especially the book writer Tapish so please accept my congratulations and I welcome all of you to be part of this most important event. I think Doctor Riaz Sheikh Sahab has been doing this events regularly and sometimes I cannot attend but sometimes I have to. So you are all welcome to this Zabist and please feel free for any comments, the public sitting here for any type of questions. So I really welcome you all. پنڻ منجهان پل ڪنهن نه ڀريا ڪڏهن، پنڻ منجهان پل ڪڏهن، مانجهي اهي بل هر جني جي هٿ ۾. هاڻ آئون گذارش ڪندس سائين رياض شاهد دايي صاحب کي ته هي جيڪو اڄوڪو ناول تي هي سيشن آهي پنهنجو ان تي ڊسڪشن جي حوالي سان ناول جي مرڪزي ڪردار کان وٺي ڪري ناول جي پس منظر، ناول جو جيڪو تاريخي پس منظر آهي، ان جو جيڪو پوليٽيڪل پس منظر آهي، ان ۾ جيڪي تاريخي اهم ڪردار آهن ۽ انهن مان وڏا اهي ڪردار عظيم ڪردار جن مزدورن ۽ هارين جي جدوجهد جي لاء هن وطن جي خوشحالي جي لاء جيڪو آهي قرباني ڏني ۽ شهادت ماڻي ۽ ڪجهه اهي ماڻهو اهي ڪردار جيڪي ناول جو جيئن مون ٻڌايو ته مرڪزي ڪردار سائين تنوير جيڪو آهي اهو اسان وٽ وچ ۾ موجود آهي سو ان حوالي سان هي انتهائي اهم ناول آهي ان ناول تي ڊسڪشن جي لاء سائين رياض شاهه صاحب کي گذارش ڪندس ته پاڻ جيڪو آهي هن سيشن کي ڪنڊڪٽ ڪن. وڏي مهرباني سائين سائين صاحب منهنجي خيال ۾ اڄ جو سيشن جيڪو تپش ناول جي حوالي سان آهي ان جو ڪو هڪ ڪردار ناهي منهنجي خيال ۾ هتي هال ۾ ويٺل اسان جا سڀئي دوست جيڪو آهي هن ناول جا ڪردار آهن ڇاڪاڻ جيڪي منهنجي نظر ۾ دوست آهن. سائين سهيل سانگي کان وٺي ۽ آخر تائين جيڪي دوست نظر اچن ٿا، واحد بلوچ آهي، ٻيا آهن دوست، اهي سڀئي ڪنهن نه ڪنهن حساب سان هن ناول جي حوالي سان حصو آهن. سائين منظور ٿهيم جو ناول تپش، ان کان اڳ ۾ منظور ٿهيم ٽي ناول ٻيا به لکيا هئا، گذري وئي برسات، منڇر ۽ ان کان پوء پنهون جي نالي سان. منهنجي خيال ۾ اهي سڀئي نالا ناول ڪنهن نه ڪنهن حوالي سان اسان جي سماج جي عڪاسي ڪن پيا. پنهون جيڪو آهي گم ٿيل اسان جا جيڪي ڪردار آهن، جيڪي مفلوج ڪيا آهن، انهن جي حوالي سان آهي. اهڙي نموني سان گذريل برسات، گذري وئي برسات به انهن ڪردارن کي هڪڙو جامع نموني سان کنيو ويو آهي، جيڪي ڪردار اسان جي سماج ۾ جدوجهد ڪن پيا. اهڙي طرح اسان منظور صاحب جا ٻيا جيڪي ناول آهن، منڇر اهو انوائرمينٽ جي حوالي سان آهي. انوائرمينٽ جي حوالي سان توهان جيڪي هڪڙي ننڍڙي ڊاڪيومينٽري جيڪي اها منظور صاحب جي ئي حوالي سان جيڪو آهي ٺهيل آهي. منهنجي چوڻ جو اهو مقصد آهي ته ناول صرف فنٽيسي ناهي، ناول جيڪو آهي حقيقتن جي به عڪاسي آهي ۽ ان ۾ ظاهر آهي ناول آهي ته اهي سڀئي شيون انهي هڪڙي پيماني تي اچن ٿيون ۽ اڄ اسان وٽ خود جيڪو آهي ناول جو مصنف، ان جو مان تعارف ڪهڙو ڪرايان؟ هن جي جيڪي عملي زندگي آهي اها اسان سمورن دوستن جي اڳيان رهي آهي ۽ مان انهي کي ئي چوندس ته تپش ناول واقعي جيڪو مون کي پڙهندي تپش محسوس ٿي انهي حال جي جيڪو اسان جو ماضي هو ۽ مون کي اميد آهي ته اهو اسان کي ڪنهن نه ڪنهن نموني سان انهي انقلاب ڏانهن وٺي ويندو جنهن جا اسان منتظر رهيا آهيون. هاڻي مان منظور صاحب کي چوندس ته هو اسان کي پنهنجي ناول جي باري ۾ خصوصي طور تي تپش جي باري ۾ ٻڌائي، ڪهڙا محرڪ هئا جن جي ڪري هن کي جيڪو آهي اهو خيال آيو لکڻ جو. وڏي مهرباني ٿيندي منظور صاحب جي ته هو اسان کي تفصيلي ٻڌائيندو ته اسان جا جيڪي هتي مذاڪري ۾ دوست آهن انهن کي به آگاهي ٿيندي ۽ اسان جي هال ۾ ويٺل دوستن کي به آگاهي ٿيندي. منظور صاحب کي. میں کوشش کروں گا کہ دونوں زبانوں کو ساتھ ساتھ لے کر چلوں، کیونکہ ان دونوں زبانوں کا مشترکہ ایک میں ایک پرسن ہوں، کیونکہ میرے اردو اسپیکر تنویر جیسے میرے دوست ساتھی ہیں، وارث جیسے میرے دوست ساتھی ہیں، سائیں توصیف، سائیں سندھی میں سائیں سہیل بیٹھے ہوئے ہیں، تو یہ دونوں لینگویج میرے اندر موجود ہیں، تو میں کوشش کروں گا کہ ان دونوں لینگویج میں آپ سے گفتگو کروں۔ هن موقعي تي آئون حسن ناصر کي نه وساريندس، جيڪو هن ناول جو بيس آهي، يعني کہ اس ناول کا بیس جو ہے حسن ناصر، کیونکہ ان کی وجہ سے ہماری تحریکیں یعنی کہ ہم موجود ہیں۔ اور اس کے بعد میں حسن ناصر نذیر کو بھی نہیں بولوں گا، اور اس سے زیادہ معنيٰ هن کان وڌيڪ منهنجي لاء خوشي اها آهي ته منهنجي درميان منهنجا دوست ساٿي هن وقت تائين به موجود آهن، جنهن ۾ تنوير آهي، توصيف آهي، ڪافي نه آهن، جيئن ڊاڪٽر سرور آهي، معين آهي. اها منهنجي لاء بيحد خوشي جي ڳالهه آهي ته اهي دوست منهنجي درميان موجود آهن، جيڪي اسين پنهنجي زندگي جو هڪڙو تڪليف ده معنيٰ تڪليف والا دور هم ني ديکا. مجھي ڪجھ ياد آ رها هي ڪي هم شايد معين ڪي ئي گھر بيٺي ٿي، يعني ڪي ته معين، وارث، شايد رياض به هيو ۽ ڪجھ اور به دوست ٿي. هم ني اپني زندگي के मुतलिक बातचीत की कि अब हम जा रहे हैं सिक्सटीज़ में, हमारे बहुत सारे दोस्त जा रहे हैं एटीज़ में, हमारी ज़िंदगी का आउटकम क्या है, हमारी ज़िंदगी की क्या है आउटकम, क्या है उसकी, यानी कि उसका नतीजा क्या है। दोस्तों, हम उस नतीजे तक तो नहीं पहुँचे कि हमारी ज़िंदगी का नतीजा क्या है, लेकिन हम इस तरह से मुतमईन थे कि हमने जो कुछ किया अपने ज़मीर के मुताबिक किया, अपने शऊर के मुताबिक किया, हमने जो कुछ समझा उस पर खड़े रहे, न सिर्फ खड़े रहे पर आज भी उसको ओन कर रहे हैं, हम डिसओन नहीं कर रहे हैं। आमतौर पर हम काफ़ी नौजवानों से मिले या काफ़ी सीनियर से मिले जो डिसओन करते हैं कि हमने जो दिन गुजारे, जो सियासत की, अब हमारा उनसे कोई ताल्लुक़ नहीं है। वो एक फरसुदा ख़याल था जिसके हम पीछे लगे रहे, उसका कोई आउटकम नहीं हुआ, लेकिन हम उसको ओन करते हैं। ये हमारे जितने भी दोस्त हम मेरे दरमियान बैठे हैं, हम उसको ओन करते हैं कि हम उसका ही नतीजा हैं और अभी तक जहाँ खड़े हुए हैं उनकी वजह से हैं। मेरा नावल ये एक सिविलाइजेशन है, एक मुकम्मल तहज़ीब है, वो तहज़ीब जो पार्टीशन के बाद मिटाई गई, जिसके लोग मारे गए, जिसके नौजवान का फ्यूचर जो है वो डार्क किया गया, जिनकी ज़मीनें ऑक्यूपाई की गई। ये वो सिविलाइजेशन है जिनका पानी जो है वो सिंधी में कहते हैं वो जिसका पानी चुराया गया। ये वो तहज़ीब है जिसके किसान जो हैं बहुत सारा गला और बहुत सारा अनाज उगाते हैं, लेकिन उनके घरों में भूख रहती है। ये एक तहज़ीब है नावल, साथ ही साथ ये एक सरफरोशी है ये नावल। मां सरफरोशी तारीफ़ कीअं कयां, यानी कि मैं किस तरह उसको डिफ़ाइन करूँ सरफरोशी। मेरे ख्याल में हम किसी न किसी तरह से जहाँ जहाँ खड़े हैं वो एक सरफरोशी की एक सूरत है। सरफरोशी कोई ऊपर से नहीं आती, वो सूरत है जहाँ हम खड़े हैं अपने हौसले और हिम्मत के साथ, वो सरफरोशी है। जहाँ हम परवाह नहीं करते अपने नताइज की कि उसके नतीजे में क्या मिलेगा हमें, ये सरफरोशी है। तो हम बैठे हुए थे ये दोस्त हम सारे, तो हम उस पर ये गुफ्तगू कर रहे थे कि इस सारी हमारी जद्दोजहद का क्या आउटकम है। दोस्तों, मेरे नज़दीक मेरा आउटकम अगर मैं कुछ कहूँ तो मेरा आउटकम जो है वो स्ट्रगल है जो अभी तक ख़त्म नहीं हुई, चली जा रही है। मैं आपको एक सिंपल मिसाल दूंगा कि हम लोगों ने किस तरह से तकलीफ़ें देखी। मैं कोशिश करूंगा कि मैं कंक्लूड करता जाऊं। हमारे प्रोफेसर साहब ने एक किताब लिखी थी लेफ़्ट बिहाइंड, यानी कि लीविंग the left behind. उसमें एक मिसाल उन्होंने दी है अपनी ज़िंदगी की कि उस दिन उनके सारे दरवाज़े बंद थे, क्योंकि वो इंग्लिश के लिटरेचर के आदमी थे, कहीं भी उसको रोज़गार नहीं मिल रहा था और एक सख्त पेचीदा उनकी ज़िंदगी थी। तो हमारे ये अपना जो अज़हर अब्बास उनकी फैमिली थी, आबिद अब्बास, वो हैदराबाद एक कॉलेज चलाते थे और उन्होंने उनको अपने कॉलेज में जो है ऑफ़र दी। तो कराची से बाय ट्रेन जाते थे हैदराबाद। तो उसमें वो उन्होंने किस्सा बयान किया है कि उसके साथ उसकी बेटी थी अफशान, जो अभी नहीं मौजूद, वो उनके साथ चलती थी। ये तकरीबन वो अफशीन थी, तकरीबन 7 साल की या 6 साल की थी, अफशान। तो प्रोफेसर साहब लिखते हैं कि सफ़र दौरान मुझे नींद आ गई ट्रेन में, और बचे होते हैं वो अफशां पता नहीं कहाँ चली गई। तो जब मैं उठा तो अफशान को नहीं देखा, तो मैं बहुत परेशान हुआ कि भाई वो कहाँ गई। वो दौड़ता रहा ट्रेनों को डब्बों में, तो आखिर उसकी आंखों में आंसू आ गए। तो एक आदमी बच्ची लेकर हाथों में उसकी खड़ा हो गया कि भाई, अपने बच्चे तो संभालो। यानी कि ये एक वो दौर था जहाँ उसके बिल्कुल रास्ते बंद किए गए थे, कहीं भी उसको रोज़गार नहीं मिल रहा था, वो तकलीफ़ में था, लेकिन उन्होंने वो स्ट्रगल नहीं छोड़ी। तो मेरे कहने का मकसद ये कि वो जदोजहद वो अभी तक जारी है। हमें से कोई भी, ये जहाँ जितने भी दोस्त बैठे हैं, कोई भी नहीं कह सकता कि हमारी स्ट्रगल एंड हो गई है, यही हमारा आउटकम है। हम लड़ेंगे अपने राइट्स के लिए, क्योंकि वो हमारा बुनियादी हक है। एक तो ये चीज़ है। दूसरी, अगर नावल के हवाले से मैं उसको कंक्लूड करूं कि मेरे दोस्त बैठे हैं जो उस पर ज़्यादा गुफ्तगू करेंगे। इस नावल में एक ट्रेवल है, एक मुसाफत है, एक सफ़र है, जो हमारे दोस्त जो हैं वो इंटीरियर सिंध में करते हैं। तनवीर को मालूम होगा कि ये चंबड़ गए थे। ये बताएंगे कि चंबड़ में वहाँ पहुँचते पहुँचते इनको क्या तकलीफ़ें हुई। ये नावल का एक हिस्सा है। यानी कि ये एक दोस्त हैं, एक कॉमरेड्स हैं जो ट्रेवल करते हैं सिंध के कराची से इंटीरियर सिंध में। इस ट्रेवल में उनके साथ क्या मसाइल दरपेश होते हैं, वो सिंध को किस फेस में देखते हैं और सिंध को किस रूप में देखते हैं, ये नावल उसका हिस्सा है। तो हमने फिर, मुइन, मैंने ये तय किया था कि हम उन दुखों को लिखेंगे जो हमने झेले थे। हम उस सिंध को फिर से एड्रेस करेंगे अपनी फिक्शंस में, क्योंकि मेरे लिए जो है, फिक्शन की राइटिंग जो है वो ज़्यादा इंस्पायर्ड है, क्योंकि लोग कहीं ना कहीं उसमें मौजूद होते हैं। फिक्शन में हम उनके दर्दों को इंटरप्रेट करते हैं और एक राइटर को, यानी कि मेरे जैसे आदमी को, जिन्होंने पुन्नू नावल लिखा, जो बलूचिस्तान के मिसिंग पर्सन हैं, जो अभी भी दोस्त बलोच कहते हैं कि अगर बलूचिस्तान आज़ाद हुआ तो ये नावल उसके सिलेबस में हम शामिल करेंगे, वो पढ़ाया जाएगा यूनिवर्सिटियों में और स्कूलों में, क्योंकि वो नावल जो है वो सिर्फ बलोच मूवमेंट नहीं है, वो बलोच सिविलाइजेशन है, वो बलोच तहजीब है, वो बलोच एक तहरीक है जो इस मुल्क ने जो है, इस मुल्क के हुक्मरानों ने जो है मिटा के रख दिए अपने, यानी कि एक ग्रीड के लिए। तो ये एक नावल इस तरह एक ट्रेवल है जो जाता है अपने सफ़र में सिंध के हवाले से। मैं बेहद शुक्रगुज़ार हूँ। मैं आपसे बहुत बातें करना चाहता हूँ, लेकिन बहुत टाइम कम है। मैं चाहूँगा कि बाकी मेरे दोस्त साथी इस पर गुफ्तगू। अतिया दाऊद कुझु जेको आहे तपश नावल जे हवाले सां असांखे जेको आहे लिखी मोकिलियो आहे, छाजे करे जो हुननि जे ख़ावंद जी तबियत कुझु बेवजह पहुची न सघी चाहींदे बि। ऐं मां वर्षा पीरज़ादो खे चवंदुसि त उहो जेको आहे इन्ही ते असांखे। हिकु आदर्शी नॉवल निगार। मूंखे इहो छो लॻी रहियो आहे त तरक़ी पसंदि नॉवल निगार मंज़ूर थहीम जे पहिरें नॉवल गुज़री वई बरसात जो सफ़र उन जे चोथें नॉवल तपिश में मुकमल थियो आहे या उन जी इंतिहाई शिकिल तपिश नॉवल आहे। इन जो कारण ॻोल्हींदे मूंखे लॻो त मंज़ूर पंहिंजे पहिरें नॉवल में जेको सफ़र शुरू कयो या जंहिं आदर्शनि जी तलाश में भटकंदो रहियो, मंज़ूर उहो सफ़र नॉवल तपिश में मुकमल करे बि मुतमइन नथो लॻे। मंज़ूर जे पहिरें नॉवल जा चार मुख्य किरदार बिना कंहिं साइंसी नज़रिए जे वतन जी आज़ादीअ में पंहिंजो किरदारु निभाईंदे वतन परस्तीअ ते क़ुर्बान थी वेंदा आहिनि, जॾहिं त नॉवल तपिश में उहे किरदार मार्क्सिज़म जे साइंसी नज़रिए जी बक़ा ख़ातिर पाण खे हर क़ुर्बानी ॾियण लाइ तयारु बीठा नज़र अचनि था। पहिरीं ॻाल्हि ते मंज़ूर थहीम खे मुबारकूं त हुन 2014 खां नॉवल लिखण जो सफ़र जारी रखंदे हिन समाज जे सियासी शऊर जी बेदारीअ लाइ मुसलसल लिखियो ऐं 10 सालनि जे अरसे में चार नॉवल ॾेई समाज जे इन्हनि भुलायल गोशनि खे नॉवल जो उन्वान ठाहियो, जेके असांजे मौजूदा नस्ल खां अञा ताईं लिकियल हुआ। मंज़ूर थहीम पंहिंजे नॉवल। گذري وئي رات ۾ انهن ڪردارن کي آجو ڪيو آ، جنهن جي جدوجهد سائنسي سماج ۾ خاص طور تي عورتن جي تعليم جا در کوليا. ٻئي ناول پنهونء ۾ منظور انهن کنڀجي ويل نامعلوم ساٿين جا نشان تلاش ڪيا، جيڪي رياستي زيادتين جا شڪار رهيا. جڏهن ته ٻئي طرف ناول منڇر جي حوالي سان منظور درياهه جي ڏکن ۽ ملاحن جي معاشي محرومين کي به سماج آڏو رکڻ جي ڪوشش ڪئي ۽ منظور پنهنجي چوٿين ناول ۾ انهن ڪردارن کي ڀيٽا پيش ڀيٽا ڏني، جنهن مارڪسزم نظريي تحت انساني سياسي شعور ۽ عوامي مسئلن کي حل ڪرڻ ۾ پنهنجون زندگيون قربان ڪري هڪ انصاف پسند سماج ٺاهڻ چاهيو. مان منظور ٿهيم جي ناول بابت پنهنجي نجي مصروفيتن سبب حاضر نه ٿي سگهيس، جنهن تي مان خوش ناهيان، پر ان جي هوندي به مان منظور ٿهيم جي انسان دوستي ۽ نظرياتي بيهڪ تي فخر ڪري سگهان ٿي. ۾ مان سائين رئوف نظاماڻي صاحب کي چوندس ته اهو ناول ۾ اسان کي ٻڌائي ته ڪا نئين ڳالهه آهي ۽ ٻيو سنڌي ناول ڪيترو اڳتي وڌي سگهيو آهي يا سنڌي ادب ۾ انقلاب جي ڳالهه ڪرڻ وارو دور ختم ٿي ويو آهي يا ان جي اڃا به ضرورت آهي. رئوف نظاماڻي. مھرباني ھوندا. منظور جي خاصيت جيڪا اها اها ئي آهي ته اهو ناول ۽ جيڪو ان جو سياسي جيڪو نظريو آهي اهو ٻئي هڪ ٻئي سان گڏجي ويندا آهن جيڪي سڄا اهو اسان چئني ناولن جو جيڪڏهن جائزو وٺون ته ان ۾ اها ئي ڳالهه اسان کي ملندي ۽ هي جيڪو تازو جيڪو ناول تپش آ ان جي شروعات ئي حسن ناصر جي شهادت سان ڪئي وئي آ پر مون اهو سمجهيو پئي ته اهي ڪردار شايد انهي نموني ڊيولپ ٿيندا اهي سڄا پر اهو حسن ناصر جو ڪردار جيڪو آ اهو ٻه چيپٽرس کان پوء اهو ختم ٿي ٿو وڃي. پوء تنوير ۽ آصفه جو ڪردار اهي اچن ٿا پر اهو آصفه جو ڪردار به جيڪو آهي اهو پنهنجو انهي هڪڙي شايد چيپٽر کان پوء اهو ختم ٿي ٿو وڃي. پوء تنوير، ناظر ۽ راول ۽ تيرٿ اهي ڪردار جيڪي آهن اهي اڳتي هلن ٿا ۽ اهي مختلف انٽريڪشنس انهن جا جيڪي آهن اهي ٿين ٿا. ناول ۾ اهو ته شروع ۾ اهو ان رائٽر ڏيکارڻ جي ڪوشش ڪئي آهي ته اهي هتي ڪراچي ۾ مختلف جيڪي ڪميونسٽ موومينٽ جا جيڪي ليڊرس آهن نازش آهي يا ٻيا پروفيسر جو ته ڪٿي مونکي ذڪر نٿو ملي شايد مس ڪيو هجي مون پر جهڙو اهو مونکي نه مليو آهي ڪٿي ذڪر پروفيسر جو نازش جو به هڪ اڌ جيڪو آهي نالو مليو آهي پر ان جو ڪهڙو ڪردار جيڪو آهي اهو انهي موومينٽ ۾ رهيو آهي يا انهن نوجوانن جي جيڪا ٽريننگ ۾ يا انهن جي انٽريڪشن ۾ ڇا رهيو آهي ان جو اها ڪهڙي تفصيل نظر نٿي اچي اهي جيڪي ٻه چار ڪردار جيڪي آهن تنوير آ راول آ تيرٿ آ ناظر آ اهي ڪردار اڳتي وڌن ٿا ۽ اهي جيڪو سنڌ جو جيڪو ٽريول آهي انهن جو اهو جيڪو اهو مختلف هنڌن تي وڃن ٿا ۽ اتي جوک جي درگاهه آهي يا مطلب ٽنڊو الا يار آهي ٽنڊو الا يار منهنجي خيال ۾ اهو کيرٿر جي حوالي سان شايد نذير عباسي جو ڪردار مونکي لڳي ٿو نذير عباسي جو اهو ڪردار لڳي ٿو جيڪو ان کيرٿر جي حوالي سان جيڪو ان تشدد ۾ جيڪو آهي اهو مارجي وڃي ٿو ته بهرحال اهي ٻه ٽي سوال اهي آهن اهو مون اهو سوچيو پئي ته مطلب انهن کي ڪي جيڪو جيئن رائٽر پاڻ ناول جي اڳواٽ ۾ لکيو آهي ته اهو سلسليوار انهن شين کي نه آهن اهي غير سلسليوار جيڪو آهي اهو سلسلا آهن جيڪي سڄا ۽ پر جيڪڏهن مون جيڪا مسنگ ڳالهه جيڪا مون کي لڳي اها لڳي ته ناول ۾ جيڪا اسٽوري هئڻ کپي اها اسٽوري مون کي نظر نٿي اچي. اهي ڪردار پنهنجي ليکي مطلب هلن ٿا اهو ڪامينٽري جيڪا آهي اها رائٽر جي جيڪا آهي اها هلندي اچي ٿي ۽ اهو ان ڪامينٽري ۾ اهو مختلف جيڪي پوليٽيڪل ۽ سوشل جيڪي اشوز آهن انهن کي هو کڻي ٿو ۽ ان تي پنهنجا رايا جيڪي آهن اهي ڏيندو وڃي ٿو پر ان ۾ مون اهو ڏٺو ته اهو جيڪو فرسٽ پرسن نيريٽو آهي فرسٽ پرسن نيريٽو آهي جنهن ۾ رائٽر جيڪو آهي اهو انهن ڪردارن جي ٻولي ڳالهائي ٿو انهي ڪردارن جي واتان جيڪو آهي اهو رائٽر اهو ڳالهائي ٿو ۽ ان ۾ اهو سڀ اشوز جيڪي آهن اهي اچي ٿا وڃن. مون کي ڪٿي ڪٿي اهو لڳو ته اهي ناول جي بجاء جيڪڏهن اهي ايسيز هجن ها، مضمون هجن ها ته اهو وڌيڪ جيڪو آهي اهو پاورفل نموني سان ان ۾ اهو اچي وڃي ها. ڪجهه جاين تي مون کي ائين لڳو ته رائيٽر جيڪو آهي اهو مختلف پنهنجي پوين جيڪي ناولس کي به رپيٽ پيو ڪري، خاص طور تي جيڪي ان ٻه جيڪي لو اسٽوريز جيڪي تيرٿ ۽ سائرا جي راول ۽ ذريعي سکيا ڇا زهرا جي اهو مون کي لڳو ته شايد مون ان رائيٽر جي ڪنهن ٻئي ناول ۾ يا ڪنهن ٻي لکڻي ۾ اهو سڄو قصو انهي نموني سان ئي مون پڙهيو آهي اهو سڄو. اهو وڌيڪ منظور وضاحت ڪندو ان جي ته آيا مطلب اها غلطي آهي منهنجي يا جيڪو آهي پنهنجو واقعي ائين آهي جيڪو سڄو. ته بهرحال هڪڙو سوشلي هڪڙو انلائيٽنڊ رائيٽر آهي جنهن کي ان اشوز جي ڄاڻ به آهي ۽ ان اشوز تي لکي سگهجي ٿو پر وري به سوال اهو اٿي ٿو ته آيا ان کي ان نظرياتي حوالي سان يا ان ٽيڪنيڪي حوالي سان ناول جي زمري ۾ آڻي به سگهجي ٿو يا نه. ڇو جو ناول جون پنهنجون نظرياتي کان علاوه فني رڪوائرمينٽس به هونديون آهن ۽ انهي فني رڪوائرمينٽس ۾ جيڪو آهي اهو جيڪو اسٽوري جو هئڻ ۽ ان اسٽوري جو هڪڙو تسلسل ۾ هلڻ هڪڙو جيڪو آهي اهو هڪڙي بنيادي ڳالهه هوندي آهي جيڪا مون کي مطلب مسنگ لڳي ممڪن آهي دوست منهنجي رهنمائي ڪن ۽ ان کي جيڪو آهي اهو ڳالهه کي اڳتي ٻڌائين. هاڻي وارث رضا صاحب سي مين پوڇون گا. گزارش ڪرون گا ڪي وو ڪيونڪه اس ني بهت اڇي طريقي سي ناول پڙها بهي هي اور ڪي ناول ڪا ايڪ باب هي ڪارپوريٽ ميڊيا ڪا ڪي ٿرڊ ڪلاس نيوز آپ همين بتائين ڪي صحافي هوني ڪي ناتي ڪي ميڊيا اور ادب الگ هين يا ڪٺي هين. يا اس ڪي حوالي سي جو آپ ني پڙها هي اس مين اس ڪو ڪيسي آپ ديکتي هين. شيخ صاحب ۽ اسپيشلي مان ٿورائتو آهيان پنهنجي تنوير طاهر صاحب جو تي اسان جي چوڻ تي سائين جن آيا ۽ حالانڪه هنن پنهنجي هڪڙي گذارش رکي ته بابا مان اسٽيج جو ماڻهو نه آهيان پر وري به کڻي اسان هن کي اسٽيج تي ويهاري ڇڏيو آهي اها هن جي مهرباني آهي ته ويٺو آهي اچھا میں اب میری مجبوری یہ ہے کہ خاد منظور کی طرح کہ ہمارے کچھ دوست جو ہیں نا وہ تاکہ یہ میں چاہوں گا کہ اردو کے حوالے اردو میں میں اس ناولوں کو تھوڑا سا مقصد وضاحت کروں۔ دیکھیں جس کو ہم ناول کہتے ہیں، ناول کے معنوی انداز پر اگر آپ جائیں گے تو اس کی تراکیب ہوں گی۔ پھر ناول کا پلاٹ، اس پلاٹ میں جو ہے یعنی فرسٹ پرسن، سیکنڈ پرسن، تھرڈ پرسن، کس پرسن پہ آپ بات کر رہے ہیں، اور اس کے پھر وہ ٹیکنیکلٹیز جو ہوتی ہیں، الفاظوں کی ٹیکنیکلٹی کے حوالے سے ہیں۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ یعنی گزری ہوئی برسات، پنو، منچھر، اور میں اس بات سے اتفاق کرتا ہوں ہمارے رؤف نظامانی کی کہ مجھے بھی ایسا لگا کہ گزری ہوئی رات کا جو کردار ہے تیرٹھ، وہ شاید کہ جو رائٹر ہے، ہمارا رائٹر ہے، اس کے ذہن سے وہ کردار ایسا چسپاں ہوا ہے، ایسا چپکا ہے کہ وہ آخر تک وہ کردار چوتھی ناول میں بھی لے کے آیا ہے۔ اب اس کی وابستگی ہو سکتی ہے یا کوئی بھی اور وجہ ہو سکتی ہے، وہ ظاہر ہے کہ رائٹر خود جان پائے گا۔ لیکن جو ٹیکنیکلی ہمیں نظر آتا ہے وہ یہ ہے کہ دیکھیے، ویسے کتاب کا حوالہ یا کتاب کا انتساب کسی کے نام کر دینے سے چیزیں جو ہے وہ چلتی تو ہیں، لیکن کیا کانٹینٹ جو ہے وہ ہے یا نہیں ہے۔ مثال کے طور پر۔ يعني گذري وئي رات ڪا گذري وئي برسات ڪا مجھي نام بهت پسند آيا سنڌي ڪي حوالي سي يعني گذري وئي برسات يعني وہ برسات جو ڪي گذر چڪي هي یہ ان افراد ڪي باري ۾ ايڪ ڪهانيان هين يا فڪشن بناني ڪي ڪوشش ڪي گئي هي جو ڪي يهان پر ڪوئي نظرياتي مباحث نهي ٿي اس زماني ۾ يعني يه ڪي ڪاميونزم تو ڪيا بلڪه دور دور تڪ هند ڪي تقسيم ڪا ڀي ڪوئي نام و نشان نهي ٿا تو يه اس وقت ڪي لوگون ڪي ياد يعني حوالي سي ڪجه ڪتابين هوش هي بهت ساري لوگ هين هيماناني هين اس قسم ڪي ڪردار ڪو جو هي نا انهون ني ڊپڪٽ ڪيا هي ليڪن اس ڪي ساٿ ڦر يه پنهون ڪي طرف آتي هين اڇا پنهون ڪا ڀي وهي تتبع هي وهي انداز هي وهي نقطه نظر يعني نظرياتي جو اس ڪي بيهڪ هي بيهڪ کي ڇا چونداسين اردو ۾ بيس بيس نظرياتي جو بيس هي اس ڪي تو وہ ايسي لگتي هي ڪي ميرا دوست منظور ٿهيم بيڪ وقت جو هي وہ مارڪسزم ڪا نوحه ڀي لک رها هي اور بيڪ وقت وہ مارڪسزم ڪو ڇوڙنا ڀي نهي چاهتا هي. اور نظرياتي معاملي ۾ ڪسي ڀي مصلحت ڪا يا ڪسي ڀي ڪمپرومائيزز ڪا شڪار ڀي نهي هونا چاهتا ليڪن اس ڪي اندر ايڪ بي جس ڪو ڪهنا چاهيي نا بي چين بي چين انسان جو هي بي چين سي روح جو هي وہ ڀٽڪ رهي هي اور وہ بي چيني جو هي وہ اس سي جو هي وہ يعني فڪشن لکوا رهي هي يا جس ڪو آپ ناول ڪا نام the دين يا ڪهانيون ڪا نام the دين جو ڀي آپ اس ڪو نام the تو مين يه سمجهتا هون ڪي نوحه اس اعتبار سي هي ڪي يه وہ اپني ڪمٽمنٽ ڪي ساٿ اتنا جڙا هوا هي يا اتني سچائي ڪي ساٿ اس ني اپنا عهد گذارا هي ڪمٽمنٽ ڪا پريڪٽيڪل تو وہ اس ڪو جو هي نا اس ڪي بربادي پر جو هي وہ بهت بي چين هي بهت يعني دکي هي تو اس دک ڪا آپ ڪو اس ڪي مختلف ڪردارون ۾ آپ ڪو نظر آئين گي اور ايڪ جو هي هماري اس هماري هماري اس ناول ڪي حوالي سي منظور ٿهيم ڪا ايڪ بڙا عجيب سا جو هي وہ مزاح ڪي مزاح ڪي پهلو ۾ مين يه بات ڪهه رها هون ڪي يه مقصد ايسا لگتا هي ڪي يه هر ايڪ ڪي حرڪتين جو هي نا دروازي ڪي پيڇي ڇپ ڪر ڪهين ديک رهي هين جيسي ڪي انهون ني ڊاڪٽر توصيف ڪي بهت ساري چيزون ڪا ذڪر ڪيا هي ٺيڪ هي يا ڊاڪٽر صاحب ڪي بهت ساري چيزون ڪا ذڪر ڪيا هي يا اور دوستون ڪي يعني جو يونيورسٽي ڪي جو ايڪٽيوٽيز هين ان ڪا ذڪر ڪيا هي تو ايسا لگتا هي ڪي يه ڪهين نا ڪهين جاسوسي ڀي ڪر رهي هوتي هين دوستون ڪي تو يعني اگر آپ اس اس چيپٽر ڪو اگر آپ ديکين تو ايسا لگتا هي ڪي جيسي ڪي ايڪ وو بوا نهي هوتي بوا جو هر ايڪ لڙڪي اور لڙڪي ڪي حرڪتين ديکتي رهتي هي اور وو تو ايسا يعني يه اڇا هي يعني يه مجهي اڇا پهلو لگا ڪي ايڪ رائٽر جو هي وو يعني اپني يعني دوستون ڪي ذات ۾ جو هي اس ۾ ايڪ پهلو ديکتا هي اور اس ڪو اس ڪا خيال رکتا هي اس ڪي باتين جو هي نا اس ڪو يعني ديکتا رهتا هي تو ان سي محظوظ ڀي هوتا رهتا هي تو مين يه سمجهتا هون ڪي يه پهلي ناول ڪا تتبع هي پهلي ناول ڪا تسلسل جو هي نا آپ ڪو چوٿي ناول تڪ نظر آئي گا. جهان تڪ پنهون ڪا تعلق هي اور منڇر وو دونون ناول ٿوڙي سي مختلف هين بهت زياده مختلف نهين هي ليڪن ٿوڙي سي مختلف اس ليي هين ڪي منڇر ڪا جو حوالا هي يه مين تمام دوستون ڪي ليي يهان بتا دون ڪي اتفاق سي ميرا گائون دادو هي اور دادو اور جوهي جوهي اس ڪا تعلقه هي. تو همارا ها هماري اس دادو ۾ जोही जो है ना एक तरीके से लिटिल मास्को के तौर पर जाना जाता था, यानी वहाँ पर जो बहुत ज़्यादा इन और ख़ास तौर से यानी शरीफ भाई, यानी इनके बड़े भाई जो हैं कामरेड शरीफ और ये तमाम के तमाम भाई और डॉक्टर्स, बहुत सारे लोग सूमरो वगैरह, ये यानी वो एक बहुत बड़ा तिजारती शहर था और उसमें जो है ना वो बड़े कामरेड्स जो है ना ज़्यादा बहुत ज़्यादा पैदा हुए। दादू में इतने शायद नहीं हुए लेकिन वहाँ ज़्यादा हुए। तो इस लिहाज से जो मंचर का हमसे दादू वालों से जो मंचर का जो रिश्ता है ना वो बड़ा अजीब सा रिश्ता है। हम मंचर से मोहब्बत करते हैं और शायद कि बहुत मोहब्बत का लफ्ज़ ज़रा छोटा है, शायद कि हमें उससे अकीदत है। तो वो अकीदत का जो इजहार है वो आपको मंचर में नज़र आएगा। इसी तरीके से जो है ना पुन्नू है। अब पुन्नू का जो मामला है, जो मैं बड़ी माजरत के साथ ये कहना चाह रहा हूँ कि पुन्नू में थोड़ा सा जज्बाती उनसर ज़्यादा है और जज्बाती उनसर इस हवाले से है कि आपको और मुझे सबको गुस्सा तो आता है रियासती हरकत पर, लेकिन वो गुस्से को फिक्शन में आप किसी भी अफराद को खुश करने के लिए अगर वो फिक्शन में काम करेंगे तो वो नज़र आ जाएंगे। तो मैं ये समझता हूँ कि पुन्नू नावल का सब्जेक्ट बहुत अच्छा है, लेकिन मुझे ऐसा पता नहीं क्यों लगता है कि मंजूर थहीम कहीं ना कहीं जो है वो अपनी सिंपैथी दिखा रहा है। तो लिखारी को सिंपैथाइज नहीं होना चाहिए, सिंपैथिक नहीं होना चाहिए उसकी किसी भी तरीके से। तो ये नावल का मैं समझता हूँ कि पुन्नू नावल गो के हाँ के पुन्नू नावल इनका सबसे मकबूल नावल है, यानी बहुत मुश्किल नावल भी है वो, और बलूचिस्तान की तहरीक के हवाले से बड़ा उसका मवाद भी है उसमें। और ये जैसे इन्होंने अभी फ़खरिया देखिए ना, ये होता है, ये बड़े मामला होते हैं। अब इन्होंने फ़खरिया तौर से ये कहा कि वहाँ के बलोच मूवमेंट ये कह रही है कि जब बलूचिस्तान आज़ाद हो जाएगा तो हम इसको सिलेबस में शामिल करेंगे। ये नेगेटिव ट्रेंड है, ये पॉजिटिव ट्रेंड नहीं है। ये कम्युनिस्ट इस तरीके से नहीं सोचता और न ही उसको सोचना भी चाहिए। ये मैं समझता हूँ कि ये एक इन अल्फाजों पर अपने गौर किया जाए। दूसरे ये कि इनसे शायद गलती में निकल गया उर्दू के हवाले से कि फरसूदा नज़रिया के साथ में जोड़वाऊँ, ऐसा नहीं है। मेरे ख्याल में गलती से उर्दू का लफ्ज़ इन्होंने इस्तेमाल किया कि मैं फरसूदा नज़रिए के साथ जुड़ा हुआ हूँ और मैं उसके साथ जुड़ा रहूँगा। नहीं, हमारा कम्युनिज़म फरसूदा नज़रिया हो ही नहीं सकता जब तक कि उसका अल्टरनेट ना आ जाए। बस मुझे रियाज़ शेख साहब ॾांहुं वेंदासीं। असल में ईअं आहे त शुरू में तपश नावल में केतिरियूं ई कहाणियूं गॾु हलनि थियूं, पर मां उहे किरदार छॾे करे उहे किरदार जेके ख़ुसूसी तौर ते असां तनवीर, खीरथर, रावल, नाज़िर, तीरथ, तौसीफ़, आसफ़ा, ज़ोरा कुझु किरदार नावल में आयल आहिनि। तव्हांजो छा ख़्यालु आहे, अहिड़ा नावल लेफ्ट जी जदोजहद ते अचणु खपनि? त कुर्बानियूं थियूं, माण्हू मुआ, त उन्हनि खे हिस्टोरिकली पोइ उन खां बाद फिल्म बि ठाही हर का शइ। त मां सोचिया त मंज़ूर थहीम जो नावल जेको आहे उन ई जेको ट्रेडिशन में कंटिन्यूटी आहे, त लेफ्ट जी मूवमेंट कीअं हली, उन्हनि खे कहिड़ी मुश्किलात पेश आयूं ऐं अल्टीमेटली जीअं रऊफ़ साहिबु ॻाल्हायो त नावल जी जेका टेक्निकलिटीज़ हूंदी आहे त हिकिड़ी शइ हिकिड़ी स्टोरी हलंदी आहे, त पर हिन नावल में पैरेलल काफ़ी स्टोरियूं हलनि थियूं। पहिरें ऑब्जेक्टिव साॻियो आहे त लेफ्ट जी जेकी मूवमेंट आहे हू समाज में कहिड़ी तब्दीली आणणु पई चाहे ऐं किथे उन्हनि खे ॾुखियायूं आयूं। मतिलबु हसन नासिर जी शहादत खां पोइ जीअं रऊफ़ साहिबु ॻाल्हायो त ॿिनि चैप्टरनि खां पोइ हसन नासिर जी जेकी आहे तहरीक ऐं हुनजो नालो ख़तमु थी थो वञे। उन खां बाद साॻे हाल में तनवीर ऐं आसफ़ा जी जेकी तहरीक आहे उनजी कंटिन्यूटी आहे, सेम आइडियोलॉजी में उहा कंटिन्यूटी अॻिते थी वधे। त हसन नासिर जी तहरीक जेकी आहे जदोजहद आहे हिकिड़े ख़ासि माहौल में आहे ऐं तनवीर खे जंहिं दौर में जदोजहद करणी पए थी उहा तहरीक आहे जंहिंमें मज़हबी इंतिहा पसंदी बि अॻिते वधी आहे। जनरल ज़िया वारो दौरु आहे या उन खां पहिरियां जेको दौरु आहे उहो दौरु उन दौर खां मुख़्तलिफ़ हो जेको अयूब ख़ान जो दौरु हो। अयूब ख़ान जे दौर में। مطلب هڪڙي گريٽ گيم ۾ اسان گهريل هياسون پر هو مذهبي انتها پسندي وارو دور ڪونه هو اهو اهو دور آهي ڇو ته پوء انهي کان بعد جيڪي ٻيا جيڪي ڪريڪٽر آهن اهي به اسان جي سامهون اچن ٿا. ٽين ڳالهه اها آهي ته منظور صاحب جيڪڏهن هي جيڪي ڪهاڻيون ٿو ڪڍي انهي مون ڀلا عجيب آهي ته ڪهاڻي جيڪي آهي جنهن ۾ تنوير ۽ تنوير جو گروپ جيڪو آهي ٽنڊي الاهي يار کان اڳتي سفر لاء نڪري ٿو ته ڪجهه ڪهاڻيون بس جي سفر ۾ نڪرن ٿيون. ۽ ڪجهه ڪهاڻيون اهڙيون جيڪي گاڏي ۾ سفر ڪندي نڪرن ٿيون ۽ ڪجهه ڪهاڻيون اهڙيون جيڪي گاڏي خراب ٿي ٿي وڃي ته ماڻهو بس ۾ سفر ڪن ٿا ته انهي کان ڪهاڻيون نڪرن ٿيون. هي به هڪڙي نئين ٽيڪنيڪ آهي جنهن کي اسان چئجي ته بيشڪ اهي اسٽرڪچرل ناول واري ۾ نه ٿيون اچن پر نواڻ آهي، نئون طريقو آهي، نيو انوويشن آهي، نوان جيڪي ڪانسيپٽ آهن پر هي جيڪي نوان ۽ پراڻا جيڪي به ڪانسيپٽ آهن اهي تمام ڪليئر آهن آئيڊيالوجيڪلي. تمام ڪليئر ان آئيڊيالوجيڪلي ته نظريو ڇا آهي، نظريي ۾ اسان کي ڪهڙا ڪهڙا ٽول استعمال ڪرڻا پوندا چاهي اهي ميڊيا جا ٽول هجن چاهي جيڪي ترتيب جا ٽول هجن ان سڀني کي مطلب آبجيڪٽو جيڪو آهي اهو ساڳيو آهي اها مون کي سٺي ڳالهه لڳي ته بهرحال انهي ۾ ڪيو اٿئي. هاڻي مطلب مان جيئن چيو ته جنهن دور ۾ حسن ناصر جدوجهد پيو ڪري اهو ٻيو هو ۽ جنهن دور ۾ تنوير يا آصفه يا هي جيڪي جدوجهد ڪن پيا ٻيو هو ته انهي ڪري مان ڏسيان ته ته انهي ۾ توهان کي نظر ايندو ته جڏهن هي بس ۾ ڪجهه جيڪي دوست سفر ڪن ٿا ته انهن کي ڪجهه اهڙا اهڙي عورتون ملن ٿيون مطلب هڪڙو هڪڙو ڪردار آهي انهي ۾ جنهن جنهن ۾ توهان کي نظر ايندو ته هڪڙي عورت آهي هڪ عورت جيڪي آهي ٻي شادي ڪئي آهي ته هن جي جيڪي نياڻي آهي ۽ هن جو جيڪو ٻيو مڙس آهي اهو پنهنجي ڌيء سان زيادتي ڪرڻ جي ڪوشش ٿو ڪري. ته هي هتان هڪڙو نئون ڪريڪٽر سامهون ٿو اچي ته عورت ۽ سماج ۾ جيڪڏهن عورت جي استحصال ٿو ٿئي، عورت سان زيادتي ٿي ٿئي ته ڪيئن انهي کي چئلينج ڪرڻ کپي ته انهي ۾ ڪامريڊ اٿي بيهن ٿا ۽ ان نياڻي کي بچائين ٿا ان عورت کي بتائين ٿا جيڪو سماج ۾ عورت کي حوصلو ٿو ڏئي ۽ اهو دور آهي ضياء وارو دور آهي ۽ ٽنڊي الله يار ويندي ڪٿي رستي ۾ اهو سڀ ڪجهه ٿئي ٿو. ته هي جيڪي انهي کان مون کي جيڪي آ هو ڇا نالو هوس مختارا مائي وارو قصو اسان کي ياد ٿو اچي وڃي ته ڪيئن ڪهڙي اچا هي چئي ٿو ته انهي ۾ هي جيڪو جرگا آهي سڀ ڪجهه آ انهي کي انڊورس ڪري ٿو هر ڪا شيء کي ته مون کي مختارا مائي ياد آئي ته مختارا مائي سان جيڪو جرگا آخري سپريم ڪورٽ ۾ ويندي به عورت کي حق انصاف ڪونه مليو. ته هي جيڪي ڪريڪٽر آهن اهي ڪريڪٽر منهنجي خيال ۾ سماج ۾ ڇڪائين ٿا ڇو ته اسان چوندا آهيون ته ادب براء ادب ۽ ادب براء زندگي. ادب براء ادب ۾ ته شايد اسان کي انٽرٽينمينٽ هر ڪا شيء ملي پر ادب براء زندگي ۾ جيڪي اسان چئون ٿا ته ادب براء زندگي ۾ اسان کي ڪئي شين کي امفيسائز ڪرڻ لاء جيئن هاڻي وارث پيو ڳالهائي ته پنهون واري ڪيس ۾ ڪٿي تان جذباتي ٿي ٿا وڃو ڇو ته جذباتي ٿيڻ الٽيميٽلي ڪنهن نه ڪنهن حد تائين سوسائٽي ۾ هي جيڪي ڪنٽراڊڪشنس آهن سوسائٽي ۾ جيڪي تضاد آهن انهن کي توهان کي حقيقت ۾ توهان کي سامهون آڻڻو پئي ٿو. کيرٿر واري ڪيس ۾ ٽنڊا يار علي ڪيس ۾ جڏهن سڀني کان اهم سوال اٿي ٿو اهو سوال اچي ٿو rights of indigenous people on indigenous resources جيڪو اسان چاهي هو ڪٿي به ماڻهو ڳالهائي هسٽوريڪلي چاهي اهو بلوچستان ۾ سوئي وارو معاملو هجي اسان وٽ سانگهڙ ۾ يا ڪنهن جڳهه تي نيچرل گئس نڪري ٿي، سوئي گئس نڪري ٿي انهي وارو معاملو هجي يا هاڻي جيڪو سو ڪالڊ اسان جي جيڪو حڪمران طبقو وڃي آمريڪا ۾ گارنٽيون ڏئي آيو آهي ته اسان توهان کي اهي جيڪي چاهي اهي جيڪي قيمتي پٿر ۽ سڀ ڪجهه ڪڍي ڏينداسون ته ڀئي بلوچن جو پٺاڻن جو ۽ جتان جتان نڪرندا ان ڌرتي جي ماڻهن جو ڇا ٿيندو؟ هي جڏهن توهان نيچرل وسيلا جيڪو آمريڪا ۾ ٽرمپ کي خوش ڪرڻ لاء ايندو ته اتان هي جيڪو کيرتر ۽ ان جو جيڪو تضاد آهي هي اهم آهي ته سوسائٽي ۾ ماڻهن کي جيڪو آهي هڪڙو حوصلو ٿو ڏئي ته ڀائي توهان اٿي بيهو ۽ پنهنجي وسيلن جا جي مالڪي ڪيو. ٿرپارڪر اسان جي سامهون آهي هن وقت ٿرپارڪر ۾ جيڪو ڪول جي نالي تي جيڪو ٿرپارڪر سان جيڪو قهر ۽ جيڪو ناحق پئي ٿئي انهي لاء توهان آواز اٿاريو. هتي شان صاحب وارا ويٺا آهن انهن کي خبر آهي ته هي جيڪو حال ٿئي ٿو سڄي وسيلن تي يا جيڪي صورتحال آهي اتان جيڪو آهي ڪئي نڪري هڪڙي انهي ۾ مطلب هڪڙو ڪردار جيڪي اسان جي سامهون آيو ڊاڪٽر گرمک وارو نه ڊاڪٽر گرمک ۽ سڄي پٽ گوپي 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 هي اهم ڪردار آهي بلڪل هي اڇا هن ۾ ڪا ڪوڙي اسٽوري ڪونهي هي سچائي جي اسٽوري آهي هي حيدرآباد ۾ واقعو ٿيو منظور صاحب ته حيدرآباد ۾ ڊاڪٽرس لائين جنهن کي چئبو آهي ڊاڪٽرس لائين جيڪو آهي ڊاڪٽر اتي ٿيو هڪڙي ميڊيڪل ريپ. جيڪو هو ڊاڪٽر اوٺو صاحب ويٺو آهي هتي ته هتي هڪڙي ميڊيڪل ريپ جيڪو آهي ڊاڪٽر تي ڪوڙو الزام هنيو فقط انهي ڪري ڪوڙو الزام هنيو ڊاڪٽر چيو ته مان تنهنجي هي جيڪي ٻه نمبر دوايون آهن مان اهو رڪمنڊ ڪونه ڪندس ڇو ته مريضن کي ضرورت ڪونهي تنهنجي دوايون ٻه نمبر آهن ته هن چيو ته هي ڊاڪٽر هندو آهي ۽ هن ڊاڪٽر بلاسفيمي ڪئي آهي ۽ انهي کان بعد وڏو جيڪو آهي ڇو ته ادب جيڪو آهي سمبولائيز ڪندو آهي. ادب اسٽوري کي سمبولائيز ڪندو آهي پوء حقيقت کي ڪنيڪٽ ڪندو آهي سوسائٽي مان ته منظور ٿهيم صاحب هن هن جيڪو چيپٽر ۾ ساڳي اسٽوري کي جيڪو سمبولائيز ڪيو اٿئي سمبولائيز ڪري اسان جي سامهون کڻي آيو آهي ته منهنجي خيال ۾ هي رجب علي جيڪو ميڊيڪل ريپ آهي اهو جب سڀ ڪجهه ڪري ٿو ٻيو ڪو ان ۾ مونکي چيپٽر جيئن نظر آيو بيگم مراد بيگم مراد ون ۽ بيگم مراد ٽو هي اسان جي سوسائٽي جا جيڪي ڪنٽراڊڪشنس هوندا آهن سو ڪالڊ اسان جي لبرل ڪلاس هوندي آهي انگريزي ڳالهائڻ واري جيڪي ڪلاس هوندي آهي انگريزي ڳالهائيندي آهي گهر ۾ سٺي سٺي پارٽيون ڪنديون آهن انٽرنيشنل ان پنهنجي پاڻ کي جوڙنديون آهن پر عوامي تحريڪ ۾ ان جو ڪو ڪردار ڪو نظر ايندو آهي هو پنهنجي پاڻ کي هڪ اليٽ ڪلچر ۾ هتي به جوڙڻ جي چاهين ته بيگم مراد جو جيڪو ڪريڪٽر آهي منهنجي خيال ۾ اسان جي سوسائٽي جي اندر هي جيڪي منافقت آهي انهي کي هائي لائيٽ ٿو ڪري ته ڪيئن توهان انهي تي ٽائيم منهنجو گذري وڃي مونکي ٻڌائي ڇڏجو مان ويهي رهندم ڇو ته مون سڄو ناول پڙهيو آهي ته هر ڪا شيء پڙهي آهي ۽ توهان مونکي چيو ته مان جي جي ته مان چاهيان پيو ته هي هي شيون جيڪي آهن اسان جي سامهون اچن انهي ۾ سفر دوران سنڌ جي هسٽري کي بيان ڪرڻ جي ڪوشش ڪيون اٿئون ۽ هسٽاريڪل جيڪي اچيومينٽ آهي ۽ ان ۾ سڀني کان اهم ڪردار صوفي عنايت شهيد جو آهي. ته بس ۾ ويندي ويندي سنڌ جي جڏهن تاريخ تي ڳالهه ٿئي ٿي ته اتي صوفي عنايت شهيد تي جيڪي ڪامريڊ ڳالهائين ٿا ۽ چون ٿا ته سنڌ ۾ اسان جيڪڏهن هاڻي اسٽرگل ڪيون ٿا هي ڪا هي ته ڪا نئين جدوجهد ڪونهي هن جي پاڙون ته تمام پراڻيون ۽ انهي تي جيڪو کيڙيسو کائي کان ويندي ويندي جيڪو ڊبيٽ آئي آ منهنجي خيال ۾ هي اسان جي هسٽري جو جيڪو آ ڀاڱو آ انهي کي نٿو وڃائي سگهجي. راء چند هڪڙو ڪردار آهي انهي ۾ ته راء چند ڪيئن پنهنجي پٺ پيل علائقن ۾ ٿرپارڪر جي علائقي ۾ ڪٿي ٺاڪرن سان وڙهي ڪري ٺاڪرن سان وڙهي ڪري اسڪول ٿو ٺهرائي اتي هاسپيٽل ٿو ٺهرائي ۽ ٺاڪر پنهنجي جان ڏئي ٿو ڇڏي انهي تي ڪوڙا الزام ٿا لڳن سڀ ڪجهه ٿا لڳن پر انهي کان باوجود هن جي نسل وڙهي ٿي. ۽ نسل ويڙهي ڪري ان جي اندر هڪڙي تبديلي جو هڪڙو ٻيو جيڪو سسٽم ٿي آڻي انهي کي اڳتي ٿي وڌائي. اڇا انهي ۾ ڪامريڊ جڏهن لکيو آهي مون چيو ته مذهبي انتها پسندي تي ته پوء هني هسٽاريڪل ڪانٽيڪسٽ ۾ ڪڍيو آهي 1937 ۾ ۽ انهي کان پوء سنڌ ۾ ڪهڙي پلان طريقي سان مذهبي انتها پسندي کي وڌايو ۽ انهي ۾ ڀڳت ڪنور رام جو قتل روڪ اسٽيشن تي انهي کان پوء منزل منزل گاهه تي سائين الاهي بخش ڇا سومري صاحب جي اسيسينيشن ۽ انهي کان پوء سنڌ جي اندر هي حاجي الله بخش سومري جي شهادت انهي کان پوء سنڌ ۾ لڏ پلاڻ کان پوء جيڪي حالتون ٿيون. انهي کان هڪڙو انهي تي تمام سٺو ڊسڪشن آ هڪڙو جيڪو ذڪر آ اهو عاليشان آ ڇو ته مان جو پنهنجو اکين ڏٺو گواهه به آهيان ۽ اهو آهي بابري مسجد ۽ گرو مندر بابري مسجد ۽ گرو مندر گرو مندر ۽ گرو مندر تي اهو ئي چئون ته باب 47 کان پوء ته ڪا ايتري ڀڄ ڊڪ ڪونه ٿي ڀڄ ڊاهه ڪونه ٿي پر بابري مسجد کان پوء بابري مسجد کان پوء پهرين دفعي ماڻهو گرو مندر واري جاء تي پڳا، اتي تلاش ڪرڻ شروع ٿيا ته مندر ڪٿي آ ته انهي کي ڊاهيون. ڀائي هو ته ڪڏهوڪو ڊهي پيو هو پر ايٽ ليسٽ بابري مسجد واري ڏينهن ۾ مان پنهنجي ڳوٺ ۾ جيڪب آباد ۾ هوس ته مون کي اتي ياد آ ته پهرين ڀيري 47 ۾ ته ڪجهه ڪونه ٿيو هو پر ٻيا 91 ۾ 91 ۾ جڏهن بابري مسجد ڊاهيون ڊسمبر ۾ ته پهرين ڀيري ڇو ته انهي دوران ملڪ ۾ انتها پسندي پنهنجي گروپ تي پڳي، پهرين ڀائي جمعيت العلماء اسلام ۽ انهن جا جيڪي مدرسا ٺهي ويا انهن اچي اسان جي هندو ڀينرن ڀائرن جي گهرن تي حملا ڪيا ۽ مسجدن مندرن تي حملا ڪيا ڪجهه ڊاهيا ڪجهن کي باهه ڏنيون ته منهنجي خيال ۾ هي جيڪو نئون ڪلچر آيو سنڌ ۾ به انفارچونيٽلي بدقسمتي سان ته منظور صاحب گهٽ ۾ گهٽ اسان جي توجه ان طرفي ڇڪائي آهي ته ڀائي اتي ته ڪجهه ڪونه ٿيو پر هي خطرناڪ ٽرينڊ اچن پيا ۽ هي خطرناڪ ٽرينڊ اسان کي هينئر تازا نظر آيا جڏهن امر ڪوٽ ۾ ڊاڪٽر ڪنڀر سان ڊاڪٽر شاهنواز ڪنڀر کي ماريو ۽ اسان جي. بدنما داغ اسان جي سامهون آيو ته منهنجو خيال آهي ته هن ڪتاب ۾ هن ناول ۾ ان کي چاهي جيڪو به نالو ڏيڻ چاهيو ته ڀئي هي هڪ ناول آهي يا هڪ ناول جي جيڪڏهن ڪجهه شيون پوري نٿو ڪري پر الٽيميٽلي هڪ هسٽاريڪل شين کي اسان جي سامهون ٿو آڻي. ۽ لياري جي گينگ وار تي مطلب لال بخش ڪامريڊ لال هي ته ويٺو آ واحد ڪامريڊ واحد اسان وٽ بلڪه پاڻ رئوف پاڻ گواهه آهي ته لال بخش کا بل ها ته ڪامريڊ ڊاڪٽر پنهنجو فيروز سان سڀني سان لالا لا جيڪو ڪم ڪيون ته ڪيئن هڪ پوليٽيڪل لياري کي هڪڙي ڪرمنل ڊرين ۾ ڪنورٽ ڪيون ۽ سوسائٽيون تباهه ڪيئن ٿينديون بلڪه عثمان بلوچ به هتي ويٺو آهي ته ڪيئن سوسائٽيون تباهه ٿينديون آهن ڇو ته هي ادب براء زندگي ۾ اسان کي هن حقيقتن کي به سامهون آڻڻ گهرجي ته هي جيڪي شيون جيڪي اسان جي سامهون آيون ۽ آخري ڳالهه ڪري ويو ڇو ته گهڻو ٽائيم مون وٺي ڇڏيو معافي گهران ٿو ته آخري جيڪو آهي. ڪمپيريزن منهنجي خيال ۾ ڊائريڪٽلي جيڪڏهن ناهي ته پر انڊائريڪٽلي اسان جي سامهون آهي جنهن کي اسان هڪڙي طرف تنوير ۽ آصفه جي ڪامياب جدوجهد آ ته ڪمٽمينٽ آ مطلب آصفه وڃي جيڪو آ بلوچستان ۾ کيرتر جي ها پيٽ پٽ فيٽر جي تحريڪ ۾ پٽ فيٽر جي تحريڪ ۾ به وڙهي ٿي جتي پنهنجو حميرا گهانگهرو ۽ سڀ گروپ وري وڃن ٿا ۽ ڪامياب جدوجهد ۾ مطلب ڪمٽمينٽ آ ته اسان وڙهنداسون، اسان پنهنجو شادي به ڪنداسون، زندگي به گذارينداسون ۽ نظريي تي بيهنداسون ته هڪڙو هڪڙي اسٽوري جيڪي آ جيڪي ڪامياب اسٽوري آ آصفه ۽ ظاهري ڳالهه آ تنوير صاحب پاڻ ڳالهائيندو ته ڪافي شيون اسان جي سامهون اينديون آصفه ۽ تنوير جي ڪامياب جدوجهد آ ٻئي طرف جيڪو اسان کي هڪڙي جدوجهد جنهن کي منظور صاحب هڪڙي ٻئي طريقي سان به پيش ڪيو آ اهو جيڪي اسان وٽ جيڪي جدوجهد آ اها آهي چولستان ۾ ٺيڪ آ نه چولستان ۾ جڏهن توهان اتي موڪليو ٿا انهي کي ڪير هيا جي راول ۽ سائرا ڇا سائرا ته هنن جو ٻيو ٻيو ته هي چون ٿا ڇو ته اسان جي ڪمٽمينٽ آهي راول جو خيال آ ته جيڪڏهن مان شادي ڪري ورتي مون شادي ڪري ورتي ۽ شادي ڪرڻ کان پوء ڪا مجبوري هونديون ڪا اهڙي صورتحال هوندي، ٿي سگهي ٿو مان سختيون جهيلان، هو جيڪو هيا ته اسان جا حسن ناصر به جيل ۾ مئو، نذير عباسي به جيل ۾ مئو، ٿي سگهي ٿو مان مئان ته پوء هي شايد ڊس اپائنٽ ٿيندي، ان ڪري مان شادي کان انڪار ٿو ڪيان ۽ شادي جي انڪار کان پوء هو سائره جيڪي آ آپگهات ٿي ڪري، ها زهره زهره آپگهات ٿي ڪري ۽ خودڪشي ٿي ڪري، جيڪي توهان سوسائيڊ چئو جيڪي دوست اسان سمجهن ٿا اردو ويٺا آهن. ته سوسائيڊ ٿي ڪري انهي کان پوء هو گلٽي ٿي ڪري راول به خودڪشي ٿو ڪري مطلب سوري هو چريو ٿي ٿو وڃي پنهنجي جدوجهد کان ڌار ٿي ٿو وڃي سڀ ڪجهه ته ٻه هي اسٽوريز سامهون ٿيون اچن پيرالل هڪڙي ڪامياب جدوجهد ۾ ۽ ٻي هني ۾ ته لڳي ٿو ته مان ڪٿي ٿي سگهان ته منهنجو خيال آهي ته هن ۾ ڪامريڊ اسان جي سامهون ڪافي شيون رکيون آهن جنھن تي اڳتي هلي ڪري ڊبيٽ ٿي ٿي سگهي ته مان وري مبارڪون ڏيندم ته توهان جي وڏي مهرباني. ڊاڪٽر توصيف احمد خان صاحب خدمت ۾ آ رهي ہیں. یہ ناول جو ہے مودي کے انقلابی دور کے حوالے سے ہے اور آپ کیا سمجھتے ہیں کہ ایسے ناول آنے چاہیے، ان کی پذیرائی ہونی چاہیے یا یہ چند ہے اور اس کو ایسا نہیں ہونا چاہیے، تو میں ڈاکٹر صاحب کو ہاں شکریہ۔ کیونکہ وہ وہی ناول کا مسودہ تھا جو منظور تھہیم صاحب کی بلوچستان کی کتاب کے بارے میں تھا۔ میں نے اپنے دوست سے کہا کہ اگر یہ شائع ہو گیا کراچی سے تو مصنف بھی لاپتہ ہو جائے گا اور آپ بھی لاپتہ ہو جائیں گے۔ تو خاصے دنوں ہم اس پہ بحث کرتے رہے کہ یار اچھا اس میں پھر ایک دو باتیں ہم لوگوں نے سجیسٹ بھی کی شاید آپ کو۔ ہم نے کہا کہ کچھ اس کو نرم کر دیں تاکہ یہ کراچی سے چھپ سکے، مگر منظور صاحب کا کمٹمنٹ ہے اور بہرحال وہ انہوں نے اپنا کمٹمنٹ کو نہیں توڑا، اور وہ بعد میں مجھے پتہ چلا کہ انٹیریئر سندھ سے خیرپور سے وہ ناول شائع ہوا، اور وہ بلوچستان کی جدوجہد کے حوالے سے واقعی بڑا اہم ناول ہے، اور اس میں جو لاپتہ افراد کا مسئلہ ہے، جو بلوچستان کی قومی جدوجہد ہے، خواہ وارث رضا اس سے اتفاق کریں نہ کریں، مگر بہرحال وہ تاریخ کی ایک بڑی جدوجہد۔ اب یہ جو ان کا ناول ہے یہ بہت ہی اہم، یعنی یہ جو پوری 70 سال کی بائیں بازو کی تحریک ہے، اس میں جو مین کردار ہیں تو بے تحاشا، مگر ان میں سے چند مخصوص کرداروں کو چنا ہے۔ और वो हैं जिन्होंने अपनी ज़िंदगियां लगा दी, और कुछ ऐसे भी हैं जिनका कोई किरदार नहीं था मेरी तरह, पता नहीं क्यों। मेरा ख्याल है ये मेरे जो दोस्त हैं जिन्हें मैं नापसंद करता हूँ, वारिस रज़ा, शायद ये इनका कारनामा है। तो अगर इन किरदारों को हम देखें तो असल में 2-3 तरह के हमें लोग नज़र आते हैं। हसन नासिर नज़र आते हैं, हसन नासिर का 13 मई को 13 नवंबर को यौम शहादत है, उनकी कुर्बानी है, वो टॉर्चर कैंप में हलाक हुए। नज़ीर अब्बासी हैं, इमाम अली नाजिश ने अपनी पूरी ज़िंदगी लगा दी, जब से वो हिंदुस्तान के बंटवारे के बाद आए, वो उन्होंने अपने आप को कम्युनिस्ट तहरीक के लिए वक्फ कर दिया और आखिरी वक्त तक वो उसी जद्दोजहद में रहे। मैं जब पढ़ा करता था तो मेरी मुलाकात तनवीर साहब से हुई और आसफा से हुई, तो ये उस ज़माने में तालिब इल्म थे, मैं भी तालिब इल्म था। मैं देखता था ये कितने इन्हेमाक से काम करते हैं, आसफा कितनी ज़्यादा एक्टिव हैं। उस ज़माने में मेरा ख्याल है आसफा नौकरी भी करती थी, तो वो उसके बावजूद वो यूनिवर्सिटी आती थी और वहाँ जो जमीयत के ख़िलाफ़ इलेक्शन की तहरीक है उसमें हिस्सा लिया करती थी। उसके बाद जब इनकी शादी हो गई तो इनकी एक्टिविटी में कोई फ़र्क नहीं आया। आसफा चली गई गिरफ़्तारी देने शादी के कुछ अरसे बाद पटफीडर में, जो कि हमारे लिए बड़ी बात थी। मैं तो सारी ज़िंदगी इनसे बहस मुबाहसा ही करता रहा, मगर हम इनकी ज़िंदगी का मॉडल अपने ऊपर नहीं अपना सके। ज़ाहिर है ये मेरी कमज़ोरी है और इसका इकरार करना चाहिए। तो इन्होंने ना लोगों को, ये बदकिस्मती के बाद में जो हालात हुए इस तरह, हमारा पैगाम बार बार रिपीट नहीं हो सका। मैं क्योंकि मीडिया का तालिब इल्म हूँ तो मैंने ये पढ़ा है कि पैगाम वही मौसर होता है जो बार बार रिपीट किया जाए, क्योंकि पैगाम की उम्र बड़ी कम होती है। कोई भी, चाहे सियासी पैगाम हो चाहे मजहबी प्रोग्राम हो, अगर ये मस्जिदों में पाबंदी लग जाए नमाज़ पढ़ने पे तो बहुत अरसे लोग भूल जाएंगे इसे, इसलिए कि वो बार बार रिपीट होती है। तो वो क्योंकि तो ये हमारे यहाँ क्योंकि वो मैसेज नहीं गया, बहुत कम गया। सिंधी में तो फिर भी गया, उर्दू में जब तरक्की पसंद तहरीक मजबूत थी तो लिखा गया, उसके बाद कम हो गया। पंजाबी में कम गया, बलोची के अंदर खासा गया, पश्तो के अंदर। तो ये क्योंकि हमारा मैसेज कम हुआ तो वो जो हमारे दोस्तों की कुर्बानियाँ जिनकी वजह से यहाँ के अवाम को हुकूक मिले, ये देखिए पाकिस्तान में जो बुनियादी सियासी हुकूक मिले ये वही मुतालबात हैं जो कम्युनिस्ट पार्टी ने 50 की दहाई में किए, और उसके बाद फिर नेशनल अवामी पार्टी और फिर मजदूर तंजीमों ने, किसान तंजीमों ने, तलबा तंजीमों ने किए। तालीम बुनियादी हक़ है, रियायत नहीं, ज़मीन किसान की होनी चाहिए, कौमों को हुकूक होने चाहिए। अमरीकी साम्राज्य अगर इस मुल्क में आ गया और हम सर जंग का हिस्सा बन गए तो हमारे पास कुछ नहीं आएगा। ये सारी, और ये कि ये एक कन्फेडरेशन होना चाहिए पाकिस्तान, चारों पांचों कौमी ज़बानों को कौमी ज़बान की हैसियत होनी चाहिए। सारे मुतालबात तो यहीं से आए। मज़दूरों के लिए इस्लाहात होनी चाहिए, रियासत का बुनियादी काम आवाम के लिए काम करना है, लैंड रिफॉर्म्स, ये सब वहाँ से आए और ये सब इन्हीं लोगों की जद्दोजहद के नतीजे में। अच्छा, इसके अंदर 2-3 हिस्से हो गए। एक तो वो हैं जो सियासी जद्दोजहद में थे, इमाम अली नाज़िश, आसफा रिजवी, नज़ीर अहमद, तनवीर शेख और मंसूर सईद वगैरह। एक वो हैं जो इससे मुतासिर हुए, उन्होंने समाजी काम किए, जैसे अदीबुल हसन रिजवी साहब, ज़ाहिर वो DSF के दौर में गिरफ़्तार हुए। ये जब 2008 में ये हुकूमत आई तो मुझे जब्बार खटक ने कहा कि PTV तैयार हो गए हसन नासिर पे प्रोग्राम करने के लिए, तो आप चलिए। मैं गया उनके साथ, तो वहाँ जो डायरेक्टर थी, एक तो उसको बड़ी वो बोरी ख़ानदान से ताल्लुक़ था उसका, तो एक तो उसे बड़ी हैरत हुई, उसने कहा ये कौन है हसन नासिर, बिला वजह वहाँ दारुल हुकूमत से पैगाम आ गया। खैर हम लोगों ने उन्हें बताया, तो फिर मैंने कहा कि भाई फ़खरुद्दीन जी इब्राहिम साहब को बुलाइए, वो आ जाएंगे। कहेंगे उनका क्या ताल्लुक़, अरे वो तो हमारी कम्युनिटी के हैं। तो मैंने कहा कि आप उन्हें फ़ोन तो करें। खैर उन्होंने बाद में नाखास्ता फ़ोन किया, उन्होंने कहा मैं आऊँगा। तो उसके बाद आए तो उन्होंने वो पूरा किस्सा सुनाया कि उनकी हसन नासिर से दोस्ती कैसे हुई और उसके बाद वो तरक्की पसंद तहरीक की तरफ हुए। बड़ा शानदार किस्सा है कि फ़खरुद्दीन जी इब्राहिम जो है, जब नए नए आए और वकालत करते थे तो एक सहाफ़ी थे सुलहरी साहब, वो बंद हो गए, उनका अखबार था उस पर पाबंदी लग गई, तो ये उनके वकील थे। तो कह लगे मैं जेल मिलने जाता था, तो मैं एक दिन गया तो एक लंबे चौड़े आदमी ने मुझसे कहा कि मेरी बात सुने, ये 12 नौजवान बंद हैं DSF के, नकवी का आदमी इनसे कहता है माफ़ी मांग लें, मगर ये तैयार नहीं होते, तो आप इनका मुकदमा लड़ें। तो कल के वहाँ से मेरी हसन नासिर से दोस्ती हुई और फिर वो ज़िंदगी के आखिर तक रही। तो वो जो फ़खरुद्दीन जी इब्राहिम दोबारा किसी हद तक जमहूरी तहरीक से, क़ानून के नफाज की तहरीक के, तरक्की पसंद तहरीक के नज़दीक आए, वो आए ही हसन नासिर और DS Adibul Hasan Rizvi, Minhaj Barna और हमारे प्रोफेसर जमाल नकवी वगैरह जो बंद थे, इनसे दोस्ती के नतीजे में आए। तो ये सारा कंट्रीब्यूशन जो जिन्होंने समाजी काम किए, यानी अदीब साहब ने जो किया, क्योंकि अदीब साहब भी DSF में बंद थे, डॉक्टर सरवर DSF के रहनुमाओं थे, जिन्होंने सबसे पहले ये नारा दिया कि तालीम को आम किया जाए, तो वो भी सियासी जदोजहद की then थे। और ये मंजूर साहब की यानी जुर्रत है और ये इनकी मेहनत है कि इन्होंने इसे सिंधी में लिखा है, ये उर्दू में भी आनी चाहिए, बाकी ज़बानों में आनी चाहिए। अब दूसरी बात ये है कि जो मेरा ज़ाती ख्याल ये है कि साइंसी नज़रिया कभी एक नहीं होता, तब्दील होता है, और मार्क्सिज़म में भी तब्दीलियों की ज़रूरत है, हमें इस पर बहस करने की ज़रूरत है, क्योंकि अगर हम ये समझेंगे कि जो कुछ पहले मौजूद था वही है, तो हम उसे मज़हब का हिस्सा बन जाएंगे। और ये एक सेहतमंदाना डिबेट होनी चाहिए, क्योंकि इस बात पे भी बहस होनी चाहिए कि वाकई आज के दौर में हम किसी तबके की आमरीत की बात कर सकते हैं। अभी मैंने डॉक्टर इरफान हबीब, जो बर्रे सग़ीर के सबसे बड़े मार्क्सिस्ट हिस्टोरियन हैं, उनका एक कोट पढ़ा। उन्होंने कहा कि मार्क्स के दौर के अंदर बहुत सारी चीज़ें आई और उसमें तब्दीली भी हो सकती है, और बहुत सारी ऐसी तब्दीली आई जिसका मार्क्स को इल्म नहीं था। तो ज़रूरी नहीं कि हम उस पर अटके रहें, हमें आगे की तरफ सोचना चाहिए, क्योंकि समाज से इस्तेसाल ख़त्म नहीं हो रहा, बदतरीन अवाम की सूरत हाल ख़राब है, तो अब वो तब्दीली कैसे हो सकती है, इस पे ज़्यादा सोचो विचार करना चाहिए। उसके लिए हर किस्म का लिटरेचर जो साइंटिफिक हो, जो तरक्की पसंदी पे हो, जो जिस ज़बान में भी शाये होगा, वो हमारे इस कॉज को आगे बढ़ाएगा। शुक्रिया। गुज़ारिश तनवीर शेख ताहिर साहब खे त हू कुझु लफ़्ज़ जेकॾहिं नावल जे हवाले सां पंहिंजे बारे में। अभी बहरहाल से कहते हैं अपने वादे से पूरा ना उतरते हुए मंजूर साहब ने मुझे कहा है कि मैं कुछ बोलूँ भी। ये साजिश भी वारिस की है। वारिस की है। तो बहरहाल तो क्या अर्ज़ कर सकता हूँ कि ये जो नावल में जो किरदार जिसमें मेरा नाम इस्तेमाल हुआ है, वो बेसिकली वो तनवीर नहीं है, और जो आसफा है वो भी आसफा नहीं है। तो ये वो किरदार हैं जो उस दौर में जो है स्टूडेंट मूवमेंट में, इनकलाबी तहरीक में, तरक्की पसंद अदीबों की जद्दोजहद में जो लोग मसरूफ़ थे, ये सब वो सब तनवीर थे उस वक्त, सब आसफा थे, और कुछ तनवीर और आसफा से ऊपर की भी चीज़ें भी थीं, जिसमें नज़ीर जैसे भी लोग भी थे, जिन्होंने जो है ये इस जद्दोजहद में अपनी जानें भी कुर्बान की, तशद्दुद भी बर्दाश्त किया और अपने नस्बुल से एक लहजे के लिए पीछे नहीं हटे। वो लोग भी थे जो इस किताब में शायद नहीं हैं। मेरा ख्याल में इस किताब में एक किरदार वो भी होना चाहिए था, क्योंकि वो वही किरदार है जो हसन नासिर के का तसलसल है और हसन नासिर की जद्दोजहद को आगे बढ़ाता है। लेकिन ये मैं इसलिए कह रहा हूँ कि मैंने ये किताब पूरी पढ़ नहीं पाया हूँ, मुझे भी 3 दिन पहले इन्होंने दी है, और मेरी सिंधी रीडिंग जो है बहुत ही कमज़ोर है। मुझे टाइम लगता है कुछ चीज़ों को सिंधी में पढ़ने को, आदत नहीं है, इसलिए मैं पढ़ नहीं पाया। हो सकता है सब किताब उसमें कुछ हो, लेकिन अगर है तो अच्छी बात है, अगर नहीं तो होना चाहिए। दूसरी बात यह है कि ये वो दौर था जिसमें जो एक बहुत बड़ी, यानी वैसे तो देखें तो पाकिस्तान में जो तरक्की पसंद तहरीक थी, ये जंग आज़ादी अंग्रेज़ों के ख़िलाफ़ जो जंग थी, उस जंग आज़ादी का एक तसलसल था। तसलसल इस सेंस में कि जो उस वक़्त जंग आज़ादी में एक उम्मीदें थी कि हम अंग्रेज़ों से आज़ाद होंगे तो हम ऐसी ज़िंदगी गुजारेंगे, जो ज़िंदगी नहीं मिली। तो उसके लिए एक जो है मूवमेंट ये बात इस बात की थी कि हालात ज़िंदगी को बेहतर किया जाए। तो जुराते जो है क़याम पाकिस्तान के बाद यहाँ पे और बर्रे सग़ीर और हिंदुस्तान में भी जो है ये तहरीक चली, और शुरू में काफ़ी सरगर्म और मौसर तहरीक और फ़ाल तहरीक के तौर पर चली, इसलिए कि जंग आज़ादी का हैंगओवर था, जंग आज़ादी का एक तसलसल मौजूद था, उस तसलसल ने ये वो चली। तो वो इस जो हालात बने, जियो पॉलिटिकल हालात बने, उस पर तफसील से जाना नहीं चाह रहा। उसके नतीजे में फिर उस हैंगओवर को या जंग आज़ादी के जज्बे के तसलसल को रोकने के लिए 1954 में पाबंदी लगी। 1953 की स्टूडेंट मूवमेंट भी उसी तसलसल का हिस्सा थी, जिसमें जो है बहुत सारे लोगों को जलावतन को शहर बदर किया गया, गिरफ्तार किया गया लोगों को। तो उसी का वो था। उसी पीरियड में बंगाल में किसान मूवमेंट बहुत मजबूत किसान मूवमेंट थी। उसमें जो है यहाँ पे कराची में और किसी हद तक पंजाब में ट्रेड यूनियन मूवमेंट भी थी, तो जिसका नतीजा ये हुआ कि 54 में पाबंदी लगा दी गई। इसलिए पाबंदी लगाई गई ताकि वो तरक्की पसंद जज्बा जो है जो आगे चल रहा था उसको रोका जाए। लेकिन पाबंदी लगने के बाद भी जो है वो नहीं रुका और बिल आखिर ये सूरत हाल पैदा हुई कि 56 के कॉन्स्टिट्यूशन के में जगह कॉन्स्टिट्यूशन बना, उसमें यह तय था कि 57 में इलेक्शन होंगे और ये नज़र आ रहा था कि उन इलेक्शन के नतीजे में ये तरक्की पसंद जज्बा जो है रिफ्लेक्ट होगा और बहुत सारी सीटें, मेजॉरिटी ज़ाहिर नहीं, लेकिन ये कि इतनी सीटें ज़रूर होंगी कि वो असेंबलियों में बैलेंस कर सकेंगे, तरक्की पसंद इस हद तक आ जाएंगे। यानी इस इतना जो है वो जज्बा चल रहा था। तो फिर ये तय हुआ कि ये मार्शल लॉ लगा दिया जाए और मार्शल लॉ लगा दिया गया। मार्शल लॉ के में कामरेड हसन नासिर को शहीद किया गया और इसके अलावा जो पाबंदियाँ लगी वो हम सब लोग जानते हैं, तो उसके बारे में मुझे ज़्यादा कहने की ज़रूरत नहीं। लेकिन उसमें भी आप समझें कि वो जो तरक्की पसंद सोच, तबकाती जद्दोजहद उस मार्शल लॉ के बावजूद जो है ख़त्म नहीं हुई, बरकरार रही और फिर उसके असरात जो है हमें 68 की मूवमेंट में भी नज़र आते हैं। और 68 की मूवमेंट का जो जज्बा है वही जज्बा जो है उसी में जो है उस नस्ल के ने आँख अपने सियासी जद्दोजहद में हिस्सा लिया जो कि इस किताब इस नावल का हिस्सा है। चुनांचे मैं ये सिर्फ ये कहना चाहता हूँ कि उसमें कोई तनवीर कोई ख़ास नहीं, कोई आसफा ख़ास नहीं, ये तो कुछ वो किरदार हैं जिन्होंने जद्दोजहद में हिस्सा लिया, उनके नाम उन्होंने वारिस रज़ा से सुन के कुछ अपनी पहचान से वो नाम डाल दिए, वरना असल में ये नाम तनवीर नहीं है, असल में ये नाम आसफा नहीं है, बल्कि ये वो लोग हैं, वो सब लोग हैं जिन्होंने उस जद्दोजहद में हिस्सा लिया और उस हिस्से के नतीजे में आज जो है पाकिस्तान में हर जगह कोई चाहे वो गासिब हो चाहे वो आमिर हो, लेकिन वो कहता ही है कि आइन के मुताबिक वक्त मुल्क चलना चाहिए, जमहूरियत के असूलों को पे अमल होना चाहिए, हर कोई कहता है। ये उसी जद्दोजहद का नतीजा है कि ये उसी के हासलात हैं उस जद्दोजहद के, ये जो है कहते तो बहरहाल सभी हैं, अब करते उसके उलट हैं वो अलग बात है, लेकिन कहते तो यही है। बाकी जो जहाँ तक मेरा अपना ताल्लुक़ है, मैं सिर्फ अपने बारे में ये कह सकता हूँ कि अगरचे इश्क ने बर्बाद कर दिया हमको, मगर ये सच है कि इसने हमें संवारा। देखें, बात यह है, मुझे नहीं मालूम पाकिस्तान में कम्युनिस्ट, जब हमने पार्टी ज्वाइन की तो उस वक़्त पाकिस्तान में दो इनकलाबी धारे थे, एक कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान जो कि प्रो मास्को कहलाती थी, एक वो पार्टी थी जिसमें उस्मान बलोच थे। तो बहरहाल मुझे उसका ज़्यादा पता नहीं, हमारे उस्मान बलोच जहाँ पे थे तो उस पार्टी का मुझे ज़्यादा मालूम नहीं, लेकिन हमारी पार्टी का सूरत हाल ये थी कि हमारी पार्टी में हिदायत जो आती थी, यानी पार्टी पॉलिसी, पार्टी लाइन जिसको कहते हैं, वो मुँह ज़बानी आती थी कि सेंट्रल कमेटी ने अगर कुछ तय किया तो वो उसका आदमी जो है सूबाई कमेटियों में गया तो उसने वहाँ पे बताया, वहाँ से जो है वो ज़िले कमेटियों में का जो इंचार्ज है उसने आके वो बताया, और वहाँ से ज़िले कमेटी के इंचार्ज से सुन के जो ज़िले कमेटी का अरकान है उन्होंने अपने ग्रुप सेल्स में जाके बताया। तो 5-6 सिलसिले जो है वो चलते थे। तो जब ग्रुप सेल तक बात होती थी तो वो कुछ और होती थी, तो वो इसलिए कि वो लाइन जब तक राइटिंग में नहीं हो तो ये एक सूरत हाल थी। जब मैंने कराची कमेटी ज्वाइन की तो मैंने सजेस्ट किया कि एक पार्टी का राइटिंग में कुछ होना चाहिए। तो कामरेड ने कहा कि आप करें कि क्या कर सकते हैं। तो एक सुर्ख परचम के नाम से मैंने 4 सब मैंने हाथ से लिख के एक मैगज़ीन सा बना के दिखाया, ये तो उनको पसंद आया। उन्होंने कहा जी चलाएँ। पहले 3 शुमारे जो है वो कार्बन कापियाँ थी, खुद मैं ही जो है उसको कार्बन करता था। तो 10-12 सब कापियाँ निकाल के जो है वो पार्टी को देते थे, वो आगे ज़िले कमेटियों में और सूबाई कमेटियों में जाती थी। फिर उसके बाद साइक्लो स्टाइल हुआ तो ये तो फिर वो पार्टी ने साइक्लो स्टाइल वो हुआ तो फिर वो सेल वो चला। कम कम मैंने तो 85 तक चलाया, उसके बाद जो पार्टी है उससे कुछ चलाया। अभी चल रहा है या नहीं मुझे पता नहीं जी। आपने साइक्लो स्टाइल अच्छा कभी वो उस ज़माने में साइक्लो स्टाइल काटने का भी तो एक ख़ास आदमी होता था ना, मतलब जो काटेगा उसको, जहाँ स्टेंसिल काटा जाता था उसको फिर साइक्लो स्टाइल किया जाता था, फिर कापियाँ बनाई जाती। जाम सके केस था वही कर साईं सुहेल सांगी खां कमेंट्स ते ॿुधंदासीं। उन ते मां हिकिड़ो शागिर्द जे हैसियत में नावल पढ़ियो, उन ते थोरो पंहिंजा ॿ टे लफ़्ज़ तव्हां सां ज़रूरु शेयर कंदुसि। नावल जेको आहे मूंखे ॾाढो वणियो। इब्तिदाई तौर ते बाक़ी ईअं महसूसु थियो त हीउ नावल न पियो लॻे, हिन में उहे प्रोफाइल आहे ऐं इन स्टाइल में असांखे आगा सलीम जो नावल हमोस मिले थो। ऐं हीउ नावल जेको आहे उहो प्लाट लेस नावल आहे, जेको सिंधी अदब में असां वटि पहिरियों नयो तजुर्बो जेको आहे उहो आगा सलीम जी सूरत में कयो, उहो बि असां पढ़ंदासीं। त उहो इब्तिदाई तौर ते ईअं थो महसूसु थिए त हर कहाणी ॿी कहाणी खां जुदा आहे, हुन में को तसलसुल कोन्हे। पर अॻियां हली जॾहिं नावल पंहिंजे ओज ते पहुचे थो त उन्हनि समूरनि कहाणियुनि खे समोए ऐं उन्हनि जो किथे न किथे हिकिड़ो तसलसुल ठाहे उहे नावली तौर ते नावल जो पूरो पैरामीटर्स ते खणी अचे थो। त हीउ बि नावल मूंखे थोरो वांगुरु लॻो ऐं हिन में ख़ासि तौर ते तारीख़ जा उहे ॿ अहम दौर जेके डिस्कस थियल आहिनि, जनरल अयूब ख़ान जी मार्शल जो दौरु आहे ऐं ज़ियाउल हक़ ऐं भुटे जे दौर सां वाबस्ता उहे किरदार आहिनि ऐं उन्हनि जी जदोजहद आहे। उन में कामरेड आसफ़ा जी जेका जदोजहद आहे उहा हिकिड़ी उत्साहींदड़ जदोजहद आहे। कामरेड हसन नासिर जी जेका जदोजहद आहे उन में रियासत जो जेको जबरी खंबे गुम करे टार्चर करे बेदर्दी सां जेको तशद्दुद थिए थो टार्चर सेल जे अंदरि ऐं शहादत थिए थी ऐं उहे जेको कर्बनाक मरहलो आहे वाक़ियो आहे, उहा पीड़ा उहो दर्द मां सम्झां थो हर उहो फ़र्द जेको महसूसु करे थो जेको इन्हनि मरहलनि मां गुज़री आयो हुजे। सो उन हवाले सां साईं जेको नावल में पंहिंजी उणत कई आहे ॿोलीअ जी, लफ़्ज़नि जी, हुन में तशबीहुनि जी, उहा बि ॾाढी ज़बरदस्त आहे। ऐं आउं हिन सिलसिले खे अॻियां वधायां थो। ऐं सुहेल सांगी साहिब खे गुज़ारिश कंदुसि त पाण हिन नावल ते जेको आहे ॿ टे लफ़्ज़। इससे पहले तो ये वाक्य सिर्फ ये मुझे किसी ने बताया कि इसमें खाना, जैसे तनवीर भी कह रहे थे कि इनका नाम क्या अच्छा नाम इस्तेमाल किया गया, तो ऐसा हुआ होगा। तो मैं उस टॉपिक पर बात कर सकता हूँ, उस पीरियड पर बात कर सकता हूँ, वो एक चीज़ यकीनन वो होती है। मुझे एक और फिलिपीन की जो गोरिल्ला मूवमेंट थी, हक मूवमेंट, वो उसके ऊपर एक रियल स्टोरी पर नावल लिखा दी फॉरेस्ट। वो अमेरिकन राइटर थे विलियम ओमरे, वो बहुत ही मतलब गजब की। उसमें आपको पूरी struggle, party life, social relationship किस तरह से पूरे उसमें फिलिपीन की जो कम्युनिस्ट मूवमेंट पहले क्या थी अब क्या है, वो किस तरह से लोग शामिल हुए उस तरह से है। वो भी मेरा ख्याल में 200 पेज भी नहीं, बहुत ही ज़बरदस्त। वो जो थे अमरीकी थे, वो कामरेड हुए, फिर वहाँ पर वहाँ कामरेड थी, उससे सहेलिया, उससे शादी वादी की, आखिर तक फिर बरतानिया में गए। वो बहुत ही लंबा किस्सा है, तो वो हकीकी वो है, लेकिन कमाल की वो है। तो ये जो मैं सुन रहा था ये चीज़ें, तो उसमें मुझे जैसे रऊफ़ कह रहे थे, उससे मुझे लगा कि बहुत सारी चीज़ें जो है वो रॉ मटेरियल था जो फिर ठीक से पक नहीं पाया, वो भी होता है। फिर ये भी होता है कि हम कभी कभार ये भी सोचते हैं कि ये जो राइटर ने लिखा है कि ये इस तरह से लिखता है जैसे मैं चाह रहा हूँ। भाई राइटर तो खुद लिखना चाह रहा है, आप चाह रहे हो तो आप लिखो ना, जैसे ऐसा क्या मसला है। तो ये भी एक है। और क्योंकि मैंने पढ़ा नहीं है तो मैं वैसे रऊफ़ की बात मुझे खासियत तक वो लगी कि वो बिल्कुल ठीक है, लेकिन एक चीज़ है कि ये एक ऐसा मौजू है, ऐसा टॉपिक है जिस पर चीज़ें लिखी जानी चाहिए, लिखनी चाहिए, और ये हम सब लोगों का एक मुश्तरका है। जो फैज़ ने वो नहीं कहा था बड़ा है दर्द का रिश्ता, तो ये हमारा सबका एक मुश्तरका दर्द का रिश्ता है, तो वो तो होना चाहिए। और वो अच्छा नहीं हुआ है, हम दोबारा से लिखेंगे, कोई और अच्छा लिखेगा, ये तो चलता रहेगा, लेकिन ये एक बात ज़ेर बहस यकीन आनी चाहिए। मुझे इस चीज़ पर बहुत ही अफसोस हुआ दो चीज़ों पर, एक ये कि मुझे किताब ही नहीं दी गई, दूसरा ये कि मैं तो आ गया तो मुझसे बुलवाया। अच्छा, फिर तो मुझे इस चीज़ पर एतराज़ है कि इन्होंने मेरा नाम क्यों इस्तेमाल किया। अच्छा, फिर ये भी है, नहीं ये बहुत वैसे अच्छी बात, मेरा ख्याल है कि इस तरह से और भी जो कोई दोस्त लिखे तो अच्छा है, आप कुछ और लोगों से डिस्कस भी तो करें। भाई आप अगर सोहेल सांगी पर, तनवीर पर या किसी और पर लिखते हो तो खुद से आप बात करो, किसी और उसके करीबी आदमी से बात करो। जो हम जैसे तनवीर भी बता रहे थे, हम मीडिया में तो ये चीज़ें करते हैं कि भाई जिस पर आप प्रोफाइल लिख रहे हो उसको ठीक से स्टडी तो करो, तो वो एक बड़ा एक ज़रूरी है। अदरवाइज आपकी आज़ाद शायरी है, वो तो आप तो आपकी बड़ी मेहरबानी। मैं एक ज़बरदस्त घुस बैठिया घुस आया बात करा ली। साईं ॿ लफ़्ज़ ॻाल्हाइण चाहे थो, मूंखे गुज़ारिश आहे मुख़्तसर ॿ लफ़्ज़ ॻाल्हाए। जी सिंध सभिनी दोस्तनि खे जी मंज़ूर साहिबु तव्हांखे पहिरियों त हिन नावल लिखण ते मुबारकबाद हुजे। तव्हां तमामु शानदार सुठो नावल लिखियो आहे। बाक़ी ॻाल्हि आहे डिक्शन जी, नावल जो जेके टेक्निकल लवाज़मात हूंदा आहिनि, टेक्निकल ज़रूरत हूंदी आहे, तव्हां सभु दोस्त मूंखां बहितर ॼाणनि था। नावल जो प्लाट हूंदो आहे, उनखां पोइ किरदारु हूंदा आहिनि, उनखां पोइ नावल लिखण जो असलोब जेको आहे, डिक्शन, ॿोली, ॿोली मंज़ूर साहिब जी इंतिहाई शानदार इस्तेमालु, डिक्शन एॾो शानदार आहे जो सिंधी जा नावल तव्हां खणो, जेके सिंधी जा आइकॉन आहिनि, सिराज शाह जो नावल आहे मरण मूसीअ हा ऐं पड़ाॾो सोई सॼ, उहे अहिड़ा नावल आहिनि मूंखे जन मुतासिर त ऐं नजम अब्बासी जो बुलंदी, अहिड़ा नावल आहिनि जंहिंजो हर किरदारु ॻाल्हाईंदो, हर लफ़्ज़ ॻाल्हाईंदो ऐं मरण मूंसां ऐं पड़ाॾो सोई सच जा जेके किरदारु, त हैरत आहे त राइटर जी जेकी इमेजिनेशन फैकल्टी आहे केॾी पावरफुल, केॾी वाइब्रेंट आहे। छो नावल लिखे मंज़ूर थई, छो ख़्यालु आयो नावल लिखो? बरसात गुज़री वई, पुनू, मंछर या तपश, त हिन जी तपश पढ़ंदड़ महसूसु करे थो, जीअं बुलंदियूं नावल जा किरदारु ॻाल्हाइनि था ऐं उनजे सिरजणहार डॉक्टर नजम अब्बासी खां असां इंटरव्यू कयोसीं त हीउ तूं छो लिखो? ऐं डॉक्टर नजम अब्बासी पंहिंजे तदबुर में, तमहीद में, फ़हम में, ॿोली में ऐं साफ़ ऐं चिटो जीअं सिंध चए मुखातिब हूंदो, ईंदड़ खे जीअं सिंध चवंदो आउं हिकिड़ी हयाती आहे साइंस में अटल विसाव। त हुन चयो त हीउ किरदारु जेके मां चिटिया आहिनि, اهي ان ڪري چٽ آهن ته ان جي اڻت جو فائدو سماج وٺي ٿو، سماج ۾ تبديلي اچي ٿي. سو جهڙي نموني سان بلنديء جا ڪردار مرڻ مون سياهه ۽ پڙاڏو سوئي سڏجان ته منظور ٿهيم جي هن جا 50 ڪردارن مان. مان پڙهيو هوندو ته انٽرويو لکيو توهان چيو ته لکت ناڻي طريقي سان گفتگو ڪندا ته هن جا ڪردار 50 ئي جيڪي آهن اهي ڳالهائڻا ۽ ٻي توهان کي مبارڪباد هجي جيڪي هن جا ڪردار آهن اهي هتي ويٺا آهن انهن لاء سڀ تاڙيون. مان توهان کي حيدرآباد پسند ڪريان سو مان فري ته ناهيان توهان ڏئي ڇڏجو ڪرايو. سو ته هن ڪردار ۾ جيڪي 50 ڪردار آهن ته مان اچان ٿو رئوف صاحب جي ڳالهايو. رئوف صاحب sorry to say you are also student of the literature. Canterbury Tales جون جيڪي 32 آکاڻيون آهن ان کي ناول جو نالو آهي انگريزي اسان انگريزي ادب ۾ پڙهندا آهيون. ۽ تمام شاندار ناول ڪينٽربري جو پرولاگ چاسر لکيو آهي. چاسر جيڪو انگريزي ٻولي جو ابو آهي، جيئن لطيف سنڌي ٻولي جو چئون ٿا وڏو سرتاج آهي. ته ڪينٽربري ٽيلز تمام شاندار لکيو آهي. هن هڪ هڪ ڪردار ۽ اهو جي تاڙي وڄائي وڃن ڪردارن لاء ته هي پهريون رائيٽر جنهن جي اميجنيشن فيڪلٽي يعني تصور 20 ڏسو منظور ٿيندو. ته ان جا ڪردار زنده آهن. ڪو به ناولسٽ جي تاريخ ۾ اهڙو ناهي جنهن لکيو هجي ۽ ان جا ڪردار زنده هجن. سراج به لکيو ته هن جا ڪردار تصوراتي آهن. شيخ اياز لکيو ته اي ڪاش اهو تون ڄاڻين ها ته آزاد هوا ڇا ٿيندي آهي. پوء ڪيئن نه موٽي مقتل ڏي ٿا زنده ٿا ڇڪين زلفن جي زنجيرن تان. تو جي شاهي دستر مفتي همايون چيو. تو جي شاهي دسترخوان مٿي مهمان هزار مون نه رڳو مان اتر جو آهيان منهنجي ڳوٺ جو شاعر ته هن جي لکيو هي ويچارا زبردستي ڪندا آهن سو ته ڏسو تصور جي دنيا انهن شاعرن جي ڪاش تون ڄاڻ ته هي ڄاڻي پيو ته هي ڪردار آصفه تنوير يا ناصر شهيد يا سائين جي جو منهنجو نالو لکي ٿو اتفاق توکي نالي نه ملندو ٻي ڳالهه يا واحد بخش بنگلاڻي منهنجي ڳوٺ جو آهي منهنجو سياسي استاد به آهي واحد بخش بلوچ سائين واحد بخش بلوچ به آهي واحد بخش بنگلاڻي انتصاب ۾ ٿا اهي هي ته درستي ڪرڻ ۾ وڏا مفڪر ويٺا آهن سائين توهان اگر ڊريگ ڪندو مان ختم ڪيان ٿو ڏسو مان جو ننڍڙو ورڻ مون سين آ ته تنهنجي ڪري اهو ڪردار اهو ڳالهائي ٿو ۽ واحد بخش بنگلاڻي به هڪڙو سمبل هو تنهنجي ڪري هي ٽيڪنيڪلي ناول يعني ڪي رائيٽر ۽ فڪري طور تي جيڪي مفڪر هوندا آهن اهي ٽرينڊ منظور سائين ٽرينڊ سيٽر آ ۽ هي ناول عالمي ادب جو حصو آ.